101.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1140 गुंलागा द्वादशी, 2078 भाद्र 18 गते, 3 सेप्टेम्बर 2021 शुक्रबारया दिं खः। छिं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु दु नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडियाया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। हाकुपाखु एप डाउनलोड यानाः नं नेवाः एफएमयात न्यनादी फइ धाःसा युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु ज्याझ्वः स्वयादी फइ, अले न्यनादी फइ। उकिया निंतिं नेवाः एफएमयागु युट्युब च्यानलय् वनाः सब्स्क्राइब यानादीत नं इनाप यानाच्वना। अथे हे म्हिगः झीसं वैशाली नगरयाम्ह राजा धर्मपाल राजायागु बाखं न्यनागु जुल। थौं नं 10मिता इलंनिसें 2मिता ई तक फुक्कसित प्रसारण यायेत वयाच्वनागु दु नेवाः एफएमपाखें जि सरस्वती महर्जन, प्राविधिक कथं थन वयात ग्वाहालि यानादी दिलीप कुमार महर्जन, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादी रोबिन महर्जन, अथे हे स्टुडियोलय् च्वनाः ग्वाहालि यानादी सुशान्त श्रेष्ठ। आः थौं नं न्हूगु अध्याय 31गु बुद्ध जन्मायागु बाखं मध्ययागु न्हूगु बाखं न्यनादीत सकल भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। न्यनादिसँ अशोक गुरुजुपाखें, गुरुजु अशोक बुद्धाचार्यपाखें थौंयागु मुला बाखं। आकाशघाट पर्यन्त सर्वप्राणिते उत्तमनाथ पदं प्राप्तुं वञ्चित शुद्धचर्या करोम्यहम्। बिहारी कनकेन्द्रो शाक्यसिंह मुनीन्द्रो परमित सुरसंघैः सेव्यमानो जनौघैः। कुवलयदलनेत्र लक्षणैर्युक्तगात्र संभवहिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा। यक्षान्धा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं पिदनाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं पिदनाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं पिदनाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नाम यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नाम यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नाम यावज्जीवं मुसावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नाम यावज्जीवं सुरामद्यपमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वंसे स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जी गुरु, सकल गुरुपिनि शरण वंसे थौं झी भगवान बुद्धया बाखं कनेगु थौं द्वादशी, गुंलागा द्वादशी खुन्हु अजातशत्रुया बाखं झीसं कनेत्यनागु दु। अजातशत्रु धकाः धइगु भगवान बुद्धया पालय् बाखं खः। जुन भगवान बुद्ध वसपोलं यानाबिज्याःगु व हे भगवान बुद्धया बारे, अले व भगवान बुद्धया ज्यायात वं यक्व दुःख नं बिल। लिपा वयाः वं भगवानया मार्ग सिल, भगवानया धर्म सिल, भगवान बुद्धया व धर्मयात गु च्वन्ह्याकेत व अजातशत्रु राजां यक्व ग्वाहालि याः। अले व अजातशत्रु राजां प्रथम संगायन धकाः भगवान बुद्धपिनिगु प्रथम संगायन याकाः भगवान बुद्ध विजय जुइ धुंकाः, भगवान बुद्ध निर्वाण पदय् लाये धुंकाः, भगवान बुद्ध निर्वाण जुया बिज्यासेंलि अले अन च्वंपिं फुक्क भिक्षुपिं सकसित मुंकाः फुक्क भिक्षुपिं सकसितं एकत्रित याःगु ज्याखँय् थ्व अजातशत्रु महाराजयागु ल्हाः यक्व दु। आः व हे खँ कनेत्यना, एकचित्त यानाः न्यनादिसँ, थ्व खँ दुर्लभ जुयाच्वंगु खँ खः। अनो रत्नत्रयाय नमस्कृतं जगतो पकारकं अष्टमी व्रत माहात्म्य विकासयामि भाषायाम्। अथाशोक गुरु उपगुप्त भिक्षुं जगते गुरु अष्टमी माहात्म्य सराय। श्री बुद्ध धर्म संघयात नमस्कार यानाव स्वर्ग मध्य पातालसं हित उपकार याके बिज्याक त्रिभुवनयात उद्धार याये अष्टमी व्रतया महिमा नेपाल भाषानं प्रकाश यानाव धर्मी लोकपनिसं एकचित्त यानाः न्यनेमाल। गथे धालसा न्हापा अशोक महाराजं ओरु उपगुप्त भिक्षुयाके बिन्ति यात। चरणकमलसं भिंक कयाव भो अशोक भिक्षु, चरण भोग पुया बिन्ति यात। भोग पुया हे गुरु, अष्टमी व्रतया कथा पुनर्बार नेपाल भाषानं वीर कुमारया कथा, कबीर कुमारया कथा, वशिष्ठ ऋषिया कथा न्यने धुन। थ्व तिनि नाव उपगुप्त भिक्षुनं आज्ञा दय्कल, हे महाराज अशोक, श्रद्धाभाव तयास न्यँ। आवं अजातशत्रु राजा उद्धार जूगुलिं नं कथा कने। थ्व कथा गथे धालसा श्री शाक्यसिंह भगवान गृद्धकूट पर्वतसं करण्यका निवास प्रतिधाय विनोन वंशं बिज्याक बेलस देवदत्तनं पाषाण न्हय् प्रहार यानाव ल्वहंतनं कय्काव थुकिनं भगवानया तुतिया म्हालपतिसं घाल जूगुलिं नं कथा कने धुंकाव संघसहितनं जनपद पनेचार याकाव गन गन देश देशान्तरं पिला न्याला बास यानाव लोक उद्धार यानाव वनदान्तरसं बिज्यानाव असंख्य लोक उद्धार यानाव पुनर्बार दच्छि दसेंलि न्हापायां थें तुं बेलुन वंशं बिज्याक जुल। पाटलिपुत्र नगरय् अशोक महाराजयात उपगुप्त भिक्षुं कंगु खः। अशोक महाराज धाइम्ह तसकं मभिंम्ह, हारांम्ह, हला। व अशोक महाराजं आखिरय् लिपा वयाः दक्व संसार त्याके धकाः वं च्वंच्वंम्हय्सित व उपगुप्त भिक्षुं सारा संसार त्याकेगु धइगु थःगु निभाः भेद त्याके, थःगु थःम्हं त्याकेगु, अले थःगु थःम्हं त्याकूसा तिनि बल्ल संसार सकसिनं त्याकू बराबर जुइ। छं थःगु थःम्हं हे त्याके मफुसा मेगु संसार छं गनं त्याके फइ? छं सुइत नं त्याकेगु धइगु खःसा पहिला थःगु थःम्हय्सित नं त्याका क्यँ। हला। कर्पिन्त भिं थें हे धकाः धाइच्वंसा थः निं पहिला भिना क्यनेमाल। थः निं भिंसा जक कर्पिन्त भिं थें हे धकाः धाइच्वं। सुयातं मभिं थें हे धकाः खँ कनाच्वंसा थः भिं मभिं थःम्हस्यां निं पहिला स्वयेमाल। पहिला थःत थःम्हं निं स्वयेमाल। धकाः धइगु खँ कनाच्वनाच्वंगु दु। गथे कि झी संसारय् गुलि नं दइच्वंगु खँत, पाप, धर्म, ज्ञान, गुण, अय् गुलि नं दइच्वंगु खँ खः। व फुक्कं स्वयेगु धइगु हे थःगु शरीरय् दुने स्वयेगु रा। थःगु शरीरय् दुने, थ्व शरीरय् दुने झीगु पाप क्वबियाच्वनीम्ह, धर्म क्वबियाच्वनीम्ह, धर्म याकीम्ह, धर्म मयाकीम्ह, क्रोध पिकाय्कीम्ह, तं पिकाय्कीम्ह, सारा सम्पूर्ण जगत याकीम्ह थ्व हे शरीर खः ला। अकिं थ्व हे पञ्चस्कन्ध शरीरयात झीसं स्वयेमाः। थ्व हे पञ्च शरीरय् दुने च्वंम्ह वयात भिं याके माल। ताकि दुने च्वंम्ह ज्या व चित्तयात एकचित्त याये माल धकाः धइगु व हे खँ वइच्वंगु खँ खः। दक्वं आः व उपगुप्त भिक्षुं व अशोक महाराजयात ज्ञान यानाः व अशोक महाराजं थाय् थासय्, हला, देशं देशय् सारा सम्पूर्ण जगतय् थ्व भगवान बुद्धयागु धर्म सकस्यां न्यनेमा, थ्व धर्मया खँ न्यनाः सकलें उद्धार जुइमा, सकलें निर्वाण पदय् लायेमा धकाः धयाः व खँ व्याप्तमान जुइकेया लागि अय् खँ धर्म प्रचार प्रसार याःगु खः। अथे झीगु नेपाल देशय् नं व धर्म प्रचार प्रसार यायेत अशोक महाराजया न्ह्याः चारुमति वःगु दु, अशोक महाराज हे वःगु दु धकाः धइगु अय् खँ प्रमाण जुयाच्वंगु दु। हला, चारुमति विहारय् च्वनाः गुलि यानाच्वंगु धकाः धइगु अय् हिस्ट्रीय् झीसं स्वये दु। अले अशोक महाराज वःगु धकाः अशोक चैत्य धकाः धइगु थाय् थासय् झीथाय् नेपाल देशय् अशोक चैत्यत यक्व दु। अले उके माथि नं थुर धकाः अशोक चैत्यया थुरत प्यंगः नं यलय् पति हे दु। हला। अय्‌जुयाः व अशोक महाराजया बारे थन वइच्वंगु। अशोक महाराजं सारा सम्पूर्ण जगतय् थ्व खः चैत्य बिम्ब धकाः धाइ। थ्व चैत्य, हला, गुलि गुलि वं मनू स्याः, व मनू दक्व तरे जुइमा धकाः धाइ। थ्व चैत्य दय्‌कू। व चैत्य दय्‌कूगु। अले व अशोक महाराजयात हानं थ्व खँ कनाच्वनाच्वंगु। व अशोक महाराज बारे बिन्ति यानाः न्यनाच्वनाच्वंगु। विरूप कुमार, विरकुश महाराजया खँ न्यने धुन, कपिल कुमारया खँ न्यने धुन, धर्मपाल राजाया खँ न्यने धुन। आः वयाः छु न्यने धकाः धयाः व न्यनाच्वंगु। आः छन्त अजातशत्रु राजाया खँ कनाच्वनागु न्यँ धकाः धयाः अशोक, व अजातशत्रु राजा उद्धार जुयावंगु। अजातशत्रु राजा मबीसां नं लिपा वयाः भिं जुयाच्वंगु उकिया बारे खँ न्यनाच्वंगु। थ्व ला आः झीसं झी प्याखं नं स्वये दु। हला, अशोकया प्याखं नं स्वये दु। अजातशत्रु राजाया प्याखं नं दु, अलग अलग दु, ताकि भगवान बुद्धया पालय् अय् नं स्वये दु। आः बुद्धया सिद्धार्थ गौतम धयाः छगू छुं नं अय् एपिसोड नं स्वये दु, भगवान बुद्धया बारे खँ खः। अय्‌जुयाः थ्व भगवान बुद्धं करण्डक निवास वेणुवन वन धयागु भगवान बुद्धं च्वनाबियागु मध्ये तसकं यक्व नां जाइच्वंगु, गथे कि जेतवन महाविहार धकाः नां जाइच्वंगु गथे खः, अथे वेणुवन वन नं यक्व हे नां जाः। झी अन वन धकाः धाल धाःसा भगवान बुद्धया थासय् गथे कि झी चारधाम धकाः सायं धायेवं अन पहिला न्हापां बोधगया, अले अन सारनाथ, कुशीनगर, लुम्बिनी धकाः झी थ्व भगवान बुद्धया तीर्थस्थल खः। अन चाःहिउनी अवस्थाय् अन वेणुवन वनया बारे नं झीसं स्वये खनी, ताकि भगवान बुद्धया खँय् अप्वः वयाच्वनीगु थ्व वेणुवन वन धकाः धाःगु। वसपोलं करण्डक निवास धइगु वेणुवन वनय् अन विहार, वेणुवन पंयागु वन, पंयागु झीथाय् नं दु, मला बाँसबारी धकाः पं न्हापा ला यक्व हे दु। अन पंयागु वनय्, मला बाँसबारी धाःगु पंयागु वन थें, पंया पं यक्व दुथाय् खः। आः ला अन बाँसबारी नां जक दनि। नां जक बाँसबारी, आः चाहिँ अन पं मन्त। अय्‌जूगुलिं अन वेणुवन वन धकाः व वनय् व बगैँचाय् वसपोलयात धकाः दय्‌कातःगु अन विहारय् दुने वसपोल च्वनाः यक्व हे धर्मकथा व्याख्यान यानाः बियागु दु। वसपोलं अथे व्याख्यान याःगु अय् अवस्थाय् यक्व हे भिक्षुपिं, हला, यक्व अर्हत जुइधुंकूपिं का। भिक्षुपिं नं मध्ये नं यक्व अर्हत जुइधुंकूपिं भिक्षुपिं, गथे कि तक्के च्वय् नां दयाच्वंपिं काश्यप भिक्षु, हला, महामौद्गल्यायन, सारिपुत्र, थज्याःपिं गुलि नं नां दयाच्वंपिं यक्व हे भिक्षु दु। 12 दल, 18 दल भिक्षुपिं थज्याःपिं दयाच्वंपिं। वसपोलया परिवारय् यक्व हे वसपोलं कना बिज्याःगुलिं वसपोलं व कना बिज्याःगु खँ न्यनाः सोतापन्न, अनागामी, अरहत जुयाः निर्वाण पद काःपिं यक्व हे भगवान पालय् काये खं। आः वयाः थथे सोतापन्न जक कायेत नं झीत थाकुइ च्वंगु दु धाःगु छु धाःसा थ्व बांलाःगु भिंभिंगु खँ न्यनाः झी नं मन आनन्द जुयाः च्वनेगु खः। अले भगवानगु लँ व मार्ग खः, लँ भगवानं क्यना बिज्याःगु व मार्ग खः, सत्य मार्ग धाइ। व सत्य मार्ग, सत्य मार्गय् सत्व मार्ग धयाः व सत्य मार्गय् वनाच्वनेगु व लँ क्यना बिज्याःगु लँय् झीसं लाके फयेमा। आः वसपोलं अन कनाच्वनाच्वंगु खँ थन वयाच्वनाच्वंगु दु। वसपोल वेणुवन वनय् वसपोल चाःहिला, गन गन चाःहिला, गन गन चाःहिला, सुसुइत छु उद्धार यायेमाल, सुइत छु धायेमाल, सुइत गथे खँ ल्हायेमाल, अले धकाः सारा थासय् उद्धार याःगु। हला। अले धर्मया खँ व्याख्यान यानाच्वनीबलय् वसपोलं ज्ञानया खँ, ध्यानया खँ फुक्कसिनं चिल्बे चिल्बे जुइक। चम्का। अय् चिल्बे जुइक सकसिनं खँ कनाः लोकयात उद्धार यानाः हानं अन हे वेणुवन वनय् वल धाः। अय् झी भगवान बुद्धपिं चाचाःहिला उद्धार यानाः हानं स्वला तक अय् चाहिँ वर्षावास धकाः अय् नं च्वं वइ। अन छाय् अन दु। अले वसपोल अन च्वं वइ च्वं धाः। दच्छि दसेंलि न्हापाया थें तुं वेणुवन वनय् तुं बिज्यात। चाचाःहिला अन वर्षावास च्वं, अले लिपा सिले अले बास च्वं वइ खः। आः झीसं नं अले अन थ्व सिधय् वः, वर्षावास सिधय् वः, अले वसपोल झीपिं झीसं दान बीगु, हला। अनेक अनेक दान बीगु। आः थुके भिक्षुतय् बारे वइच्वंगु खः, खँ त वइच्वंगु दु। न्यनादिसँ। थन पापिष्ठ देवव्रतं श्री शाक्यसिंह भगवानया माहात्म्य असंख्य न्यनाव स्वयाव अति कोप जुयाव उन्मत्त स्वभाव जुयाव देश देशान्तर भ्रमण यानाव असंख्य रत्न द्रव्य धन दौलत रथ वस्त्र अलंकार बियाव गुलि छिनं लोकपनि बुझे यानाव थः वशसं तयाव सुमार्ग त्वःताव कुमार्गसं तयाव नास्तिक मार्ग चले याकाव थःम्हं कुमार्गी जुयाव भगवानयात सह मयासें थःम्हं दुर्गति वने मेवयात नं दुर्गति छ्वये भालपाव महाहानि यानाव श्री शाक्यसिंह भगवानया द्रोही जुयावल जुल। श्री शाक्यसिंह भगवान जुलसां सकल लोकया सुभावना यानाव सकलसिनं मान्य याकाव राज्य नगर देश ग्राम वनखण्ड क्षेत्र गृह व विहार आदि व पुष्प धूप गन्धमाल्य रत्नाकर क्षीर नैवेद्य छत्र ध्वज पताक चामर इला अला शय्यासन चित्र विचित्र चीवर निवास वस्त्र किखिलपा पिण्डपात्र कोचपाल लाकाम आदिपन नाना प्रकारं लाभ दयकाव दरिद्रपनि धनादि याकाव कुष्ठरोगी आदि स्वस्थ यानाव पाप स्वरूप कुटिवनपनित धर्मस्थलसं तयाव दशाकुशल पापीपनित दश सकुशलसं तयाव नरकगामीपनित स्वर्गगामी यानाव पुनर्वार वेणुवनसं बिज्याक अजातशत्रु राजाया समाचार न्यनाव उद्धार यायेत हथाय् चाःहि बिज्याक भगवान बुद्ध सारा सम्पूर्ण जगतय् सकसिनं उद्धार यानादिल। अय् संसारय् सकसिनं उद्धार यानाः चाचाः हिला जुयाच्वंगु अय् अवस्थाय् वया व खः, शिष्य जुयाच्वंम्ह वया थःया दाजुपिं खः। व देवव्रत धकाः नां जुयाच्वंम्ह व देवव्रतं भगवान बुद्धयात सह मयाः। हला, भगवान बुद्धयात थुलि तक सह मयात, व थुलि तक हानि यात। भगवान बुद्धयात मानय् याः वं स्वये मखु। भगवान बुद्धया भिं जूगु स्वये मखु, मचांनिसें स्वये मखु। पहिला सुरुनिसें भगवान बुद्ध नाप टकराव परे जुयाच्वंगु। अले अय् टकराव परे जुयाच्वंगु अय् अवस्थाय् भगवान बुद्ध वसपोल मचांनिसें पहिला सुरुय् गुगु म्हिता जुइबलय् व भगवान बुद्धयात महि वं। शाक्यमुनि भगवान। अथे यानाः जुजुं जुजुं भगवान बुद्धं थःगु देश त्वःताः पिने पिहां वनाः बुद्ध मार्ग बारे दक्व सीकाः बोधि ज्ञान प्राप्त यानाः बुद्धत्व प्राप्त यानाः बुद्ध हे जुइ धुंकल। अले बुद्ध जुइ धुंकाः नं व सकस्यां वइत मानय् याःगु खनाः व नं अन भिक्षु जुल। भगवान बुद्धथाय् व नं भिक्षु जुल। अले अन हे विद्रोह पिकाल। विद्रोह पिकनाः निगू टुक्रा। भगवान बुद्धया गुगु शासनय् जुयाच्वंपिं भिक्षुपिं गुलि दइतिनि, अझ भिक्षुपिन्त नं थःथाय् गुगु साला कयाः थ्व भगवान बुद्धं धाःगु खँ मखु, थ्व मिले मजू। वा, जिं छन्त क्यने सुमार्गी धाइ। अले सुमार्गय् वनाच्वंपिं सुमार्गी, वं यंकल कुमार्गय्। कुमार्गय् लँय् यंकल धाः। गय्‌पिन्त वं यात धकाः धाःसा व भगवान बुद्धप्रति उन्मत्त जुयाः, कोप जुयाः, देश देशं भ्रमण जुयाः, असंख्य रत्न द्रव्य, धन वस्त्रकार, अलंकार, व लोभी मार्गपिं, थ्व व भगवान बुद्धयात लाभ जुयाच्वंगु खनाः, अले लोभी मार्गपिं, लोभी मार्ग धयाः लोभी जुयाच्वनीपिं मनूत ला यक्व दयाच्वंगु जुल। अले लोभी जुयाच्वंपिं अय्‌पिन्त बुझय् याः, धन द्रव्य बियां जिल ला, नके त्वंकेगु बियां जिल ला, अले व थ्व बियाः सुमार्गीपिन्त त्वःताः कुमार्गीपिं जुइपिं गुलि दु, इमित थःगु बसासय् काल ला, थःम्हं धाइथें याकल ला। अले नास्तिक मार्ग चले याकल। हँ? नास्तिक मार्ग चले याकल, पाप धर्मया फल मरु, कर्मया फल छुं हे मरु धकाः धयागु खँ चाहिँ वं तयेफु। अले थः कुमार्गी जूसें कर्पिन्त नं कुमार्गी यात ला। भगवानयात सह मयासें थः दुर्गति वनेगु, मेपिन्त नं दुर्गति छ्वयेगु। महाहानि यात, द्रोही जुल, भगवानया द्रोही जुल। शाक्यसिंह भगवानया द्रोही। भगवानयात सकस्यां मानय् यानाच्वंगु खन। भगवान बुद्धयात मनूत फुक्कसियां छु याइगु धाःसा पुजा भाव भक्ति याइगु, मानय् याइगु, वया खँ न्यनेगु, हला। वसपोलयात चढय् याः वइतिनि मनूतय्‌सं। धन द्रव्य, क्षीर, नैवेद्य, छत्र, ध्वज, पताक, चामर, इलां, अलां, शय्यासन धाःगु, द्यनेगु लासा, फांगा, पुंगा, चित्र विचित्रगु चीवर, निवासन, वस्त्र, खिखिरपाः, गुलपाः व खीर तयाः गुलपाः दान, खिखिरपाः, पिण्डपात्र। थज्याःगु गनं क्वासपाः लाकां धाइ, झीसं सिंयागु लाकां खः। सिंयागु लाकां, हला, सिंयागु लाकां, क्वासपाः लाकां, सिंयागु लाकां। अले सिंयागु लाकां झी व्रत बन्द जुइबलय् न्ह्याकी, हला। अले क्वासपाः लाकां आदि नाना प्रकारया लाभ दय्‌काः भगवान बुद्ध अय् चाःहिला वःगु खनाः, ओहो, इमित जक लाभ दत, जितः धाःसा छुं नं मरु, थ्वयात जिं ठीक मयासें मजिल, थ्वयात ला जिं जि जक जूसा स्याये माल, थ्वयात मोचन याये माल, स्याये माल। अय् मयाकं जितः मानय् याये मखुत। छाय्‌धाःसा सारा देवलोकपिं, संसारय् गुलि नं दयाच्वंपिं देवलोकपिं, हला, राक्षस लोकपिं, यक्ष लोकपिं, गन्धर्व, किन्नर, मरपिं, भिक्षुपिं, सारा जुजु जुजुपिं, अय्‌पिं मन्त्री, काजी भारदारपिं, सारा महाजनपिं, अय्‌पिं सकस्यां नं भगवान बुद्धयात अय् मानय् याःगु खनाः वया तसकं हे तं वयाः वं स्यायेगु इच्छा यानाच्वंच्वं। अले भगवान बुद्धं यानाच्वंगु छु धाःसा दश अकुशलयात त्वःतेमाः, हला। दश अकुशलय् त्वःतेमाः, दश अकुशलय् च्वंपिन्त दश सकुशलय् तयाः 10गू कुशल, दश पारमिताया खँ कनाः नरकगामी धाःगु नरकय् वनीपिं मनूतय्‌त स्वर्गगामी यानाः, नरकगामीपिं स्वर्गगामी यात। नरकगामीपिं स्वर्गगामी। अले स्वर्गय् यंकेगु ज्या, स्वर्गय् वनेगु लँ थ्व खः धकाः स्वर्गय् लँ क्यनाः धात्थेंगु लँ आखिरय् झीसं स्वयेगु खःसा क्यना ज्यू धकाः धयागु खँ। स्वर्गय् वनेगु लँ क्यनाः भगवान बुद्ध बेलुन वनसं बिज्यात। अय्‌गु वइच्वंगु खँ वं समाचार न्यन। आः सुथ ल्हातय् काःसा वइत थिकाः धकाः। भगवान बुद्धयात ल्वहंतं कय्‌काः तक नं वं स्यायेत स्वल। ल्वहंतं कय्‌काः, ल्वहंतं कय्‌काः वं स्यायेकाः वं स्वःगु अवस्थाय् गन च्वय्, पर्वतय् च्वय् थाहां वनाः भगवान बुद्ध च्वनाच्वंगु क्वय् मला पर्वतय् वं ल्वहंतं ग्वारार कय्‌काः हयाच्वंगु भगवान बुद्धं ओहो थ्व छाय् जितः ल्वहंतं कय्‌काल थें धकाः अय्‌क स्वयाः ल्वहंतं कय्‌काः व ल्वहं थःम्हं फयाः काये माल। अज्याःगु तक वं भगवान बुद्धयात सह मयाः। अले भगवान बुद्ध ला सकसितं उद्धार याःगुलिं हथाय् चायाच्वंम्ह सकसिनं न्ह्यागु हे न्ह्याम्हस्यां याःसां नं सुयातं छुं धाइम्ह मखु। अय्‌म्ह भगवान बुद्धयात व द्रोही जुयाः जुयाच्वंगु धकाः कनाच्वंगु खः। अजातशत्रु राजानं वृत्तान्त गथे धालसा, थ्व अजातशत्रु राजा धालसा राजगृह नगरया बिम्बिसार राजाया पुत्र शुद्धोदनया मित्र भगवानया भगत थथिंम्ह अजातशत्रु राजायात पापी देवदत्तं जुलसां बुझय् यात। नाना प्रकारं बुझय् यानाः बिम्बिसार राजायात बुझय् याये मफयाः अजातशत्रु राजकुमारयात बुझय् यानाः तीर्थिक नास्तिकपनिसं यानाव नाना प्रकारं असम्मार्गं सम्मार्ग यानावल। आः व शुद्धोदन महाराज धाइम्ह भगवान बुद्धया अबु, हला। शुद्धोदन धाइम्ह भगवान बुद्धया अबु, वया मित्र बिम्बिसार राजा, बिम्बिसार राजा धाइम्ह अजातशत्रुया अबु। व अजातशत्रुया अबु बिम्बिसार राजायात बुझय् याये मफुत वं, देवदत्तं बुझय् याये मफु, अले वया काय् देवदत्तं बुझय् यात, अजातशत्रुयात बुझय् यात। आः व अजातशत्रु राजा ला चञ्चल स्वभाव जुयाच्वन, ल्याय्म्ह तिनि हला। वइत बुझय् यात, देवदत्तं बुझय् यानाः वं धैथें तयाः तीर्थकपिं साथ काल र। नास्तिक मार्गपिन्त साथ काल र। अले असन मार्ग, हँ? असन मार्ग धाःगु बांलाःगु मार्ग मखु, कुमार्ग। थ्व कुमार्गय् च्वंपिन्त थ्व हे खः सत्मार्ग, थ्व हे खः सत्मार्ग धकाः धयाः उइत क्यनाः सत्मार्गय् जिं ब्वनायंके नु धकाः सत्मार्गय् यंकाच्वन। आखिर व कुमार्गय् यंकाच्वं, थ्व हे सत्मार्ग खः धकाः वं कुमार्गय् यंकाच्वं। थनंलि अजातशत्रु राजानं कुमारनं चित्त चञ्चल जुयाव देवदत्तया उपदेशनं पिता बिम्बिसारयात अनेक प्रकारनं भ्रमण ताण्डव बोधन इत्यादिनं राज्याभिषेक कयाव सत्तांग राज्यया ईश्वर जुयाव महाराजा जुल। थनंलि बिम्बिसार राजा धालसा अति वृद्ध ज्याथ जुयाव तपोवन प्रवेश याये मयाक राजकुलसं च्वनाव सकल माया मोह त्वःताव केवल तीर्थया सेवा यानाव तत्पर जुयाव चैत्यया उपासक जुयाव निश्चित च्वनाव च्वन। थनंलि थें महादुष्ट देवदत्तया कुसंगलं अजातशत्रु राजानं स्वपिता बिम्बिसारयात कारागार धाये बन्धनागारं कुनाव तल। हनं बुद्ध शासन दक्वनं देश पितिनाव छ्वत। हनं बुद्धया पुजा, बुद्ध सेवा निवारण यात। हनं बुद्धया कथा संघ भोजन निवारण यात। हनं भिक्षुपनि सद्धर्म श्रावकपनिसनं दश पुण्ययागपनिसनं थ्वपनिसनं देशनं दुतुमाकाल। दुष्ट मित्रया दुष्ट बुद्धि थमनं दश कुशली जुयाव अघोर पाप कर्म यात। व देवदत्तं व अजातशत्रु चित्त चञ्चल जुयाच्वंम्ह ल्याय्म्हय्सित खँ कनाः उपदेश कनाः छिमि बाः बुरा जुइगु तपोवन मवं खं ला। अय्जूगुलिं थ्वयागु बुखः राज्य शासन छं भाला काये माल धकाः अनेक तनेक जल झाल षड्यन्त्र यानाः व राज्य वं काल। अबुया राज्य थःम्हं काः। थथे अबुया राज्य काःपिं यक्व दु। होला। अयो राज्य वं राज्य अभिषेक कयाः व सप्तांग राजा ईश्वर जुल। ईश्वर हे खः। जुजु धाःसा जुजुइत ईश्वर थें माने। अय्जूगुलिं ईश्वर जुल। बिम्बिसार राजा ला बुरा जुयाच्वंम्ह वं छुं मस्यू ला। बिम्बिसार राजा ज्याथ जुल। ज्याथ धाःगु बुरापिन्त ज्याथ धाइ। तपोवन प्रवेश मयासें छु यानाच्वन वं? त्रिरत्नया शरण वनाच्वन, बुद्ध धर्मया संघया शरण वनाच्वन, त्रिरत्नया शरण वनाच्वन। मोह माया दक्व त्वःताः व त्रिरत्नया शरण वनाः चैत्यया उपासक जुल, भगवान बुद्धया उपासक जुल। भगवान बुद्धं धाःथें ज्या यानाच्वन, सकसितं संघपिन्त नकेगु त्वंकेगु दान याः, भगवानपिन्त दान याः। थ्व भिं भिंगु ज्या यानाः निर्वाण वनेगु लँय् व जुयाच्वन धाः। थ्व भगवान बुद्ध पालय् यक्व हे दु। यक्व हे जुयाच्वंगु दु का बुद्ध भगवानया पालय्। भगवानयात सह मयाःपिं आः गुलि जक दु जुइ। भगवानयात हानं धाःधाःम्हय्सित धाःधाःगु दान यायेमाः धकाः सारा दान याःपिं नं उलि हे दु। भगवान बुद्धयात सह मयाःपिं नं उलि हे दु। धाःगु छु धाःसा भगवान बुद्धया पालय् थज्याःपिं मनूत यक्व दु कि गुम्ह मनूतय्सं जिपिं तःधंपिं, जिमिसं यंका थासय् वन धाःसा छिमित मोक्ष गति लाकाबी, मोक्ष वनेगु लँ थन दु धकाः धाइपिं थथे यक्व दु। धात्थें मोक्ष मार्ग नं क्यने मफु। कर्मया फल हे मदु। मला, छुं नं मतलब मदु। सीधुनाः दक्वं खतम जुल। मतलब जक सारा संसार दनि, सीधुनाः छुं हे मदु धकाः धया। अले थःगु नये, थःगु त्वने याका, अले याइपिं नं यक्व दु। थःम्हस्यां अथे गुरु जुयाः सारा यानाजुइपिं यक्व दु। छम्ह गोपाली धाइम्ह, गोपाली धाइम्ह छम्ह छु धाःसा साजवाः ला न्ह्याबलें साधना उखें थुखें जुयाच्वनीम्ह। व साजवानं कर्पिन्त स्यंका जूगुलिं नं आः वइत थन देशय् तये मयल, थ्व मभिंम्ह, थ्वइत थन तयाः ठीक जुइ ला धकाः वइत न्हापा न्हापायापिं छ्वये मिजंपिन्सं ध्वति ची, हला, लं कमय् मात्रां थी। छाय् धाःसा उकी तां। आः तक हे झीसं खनाच्वंगु धोती जक चिनाच्वनी ल्वहंम्ह पीपिं। अले धोती जक चिनाजुइम्ह। अले धोती जक चिनाः उखें थुखें जुयाच्वनीम्ह उइत ज्वं वल। खुँ धकाः, थ्व मभिंम्ह धकाः उइत ज्वं वःबलय् व धोती च्वन। व बिस्युं वन, दुरुरुरु बिस्युं वन, गनं गनं बिस्युं वन व। बिस्युं वन, अले बिस्युं वंबलय् आः गन वनी? उइत ला स्याइ, दायाः स्याइ धकाः व ग्यात, घटी खुसके जुल, नांगा जुल। हला? नांगा जूबलय् व जंगलय् दुने बिस्युं वन। जंगलय् दुने बिस्युं वन, आः गन वनी धकाः जंगलय् दुने बिस्युं वन। सुलाच्वन, नांगा जूगुलिं यानाः धोती सफाइ मदयाः वस्त्र निर्वस्त्र जुयाच्वंगुलिं यानाः व दुने जंगलय् सुलाच्वन। सुलाच्वंगुलिं यानाः अन ल्वहंम्ह मनूत वय् लँय् लाः मखु ला, उखें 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 गामं छगू गामं मेथाय् वनी ला, अन जुइथाय् अन याथाय् सुलाच्वंगु व। अले छु याये छु याये जुल, व ला झालय् दुने सुल, मनूत सःतसें ला झन झालय् झालय् दुने सुल माल मखु ला। अले झालय् दुने सुंबलय् न्हापा ल्वहं ला च्वफाय् वन, खिफाय् वन, झालय् झालय् च्वफाय् खिफाय् याइपिं। अले झालय् झालय् वनाः च्वफाय् वनाः, ए, स्वल, छम्ह मनू ध्यान यानाच्वंगु खन। ओहो, थन ला ध्यान यानाच्वंगु खनी, थन वनय् ला छम्ह ध्यान यानाच्वंगु खनी। सु सु ला, स्व, स्व, आ, छु याये, छकः का बुझे बा। आ, मखु, वनाः ध्यान यानाच्वंगु। मखु ला, ध्यान यानाच्वंगु, ध्यान यानाच्वंगु धकाः स्वल, थय्‌क स्वल ला, छम्ह ला मनू आः खन। मिखा तिसा, आ, छु याये बा, उपाय छु? ओहो, थ्व ला तःधंम्ह, साक्षात् तःधंम्ह मनू खः थ्व ला। मखु ला, थ्व नांगा, थ्व थाय् च्वनाः नांगा ध्यान यानाच्वनीम्ह का। थ्व तःधंम्ह, तःधंम्ह ऋषि जुल का, थुइत ला सम्मान यायेमाः धकाः फुक्कसिनं वइत पुजा पाः यात, व नांगा हे मदुम्ह। अले नांगा च्वनाः वइत ला पुजा पाः याःवल, मानय् याःवल, ऋषि धकाः मानय् याःवल। अले वं खँ कन, अनेक अनेक खँ कन। अब खँ छुं मला, छुं साधना याःम्ह खः ला, छुं हे प्राप्त याःम्ह खः ला। अय्‌म्ह मनू, अय्‌म्हसिया गुरु ल्यूल्यू धकाः वनाच्वनी। मनूतय्‌त गय् धाःसा चमत्कार क्यने धायेवं चमत्कार ल्यूल्यू वनी, ल्यूल्यू वनी। चमत्कार मखुसां चमत्कार च्वने धायेवं हे ल्यूल्यू वनीगु स्वभाव खः। धात्थें सत्य मार्गय् वनी मखु ला। लुँ मखुसां लुँ थें च्वने धायेवं सुनभन्दा कम छैन, होला। झी अय् धायेगु छु व, होला। हरायो भने डर छैन, होला। छु धायेगु अय्, होला, नक्कली लुँ। होला। अय् नक्कली लुँ, स्वयेबलय् लुँ थें मच्वं ला, होला। अय् नक्कली, नक्कली लुँ यक्व दु। नक्कली लुँ। स्वयेबलय् बुद्ध भगवान चाहिँ नि थें च्वं। स्वयेबलय् बुद्ध भगवान ल्यूल्यू वनीपिं थें च्वं। तर इपिं चाहिँ भगवानया मार्गीत मखु। अले भगवानया मार्गी मखुपिन्त मनूतय्‌सं स्वयेबलय् ला अब थें थें च्वं धकाः का। भगवानयात यक्व यक्व दान याइगु। सारा लोभ चाः, सारा मनूतय् ईर्ष्या। अले व भगवानया मार्गय् जूपिं, व नं भगवानया मार्गय् थें जुइक जूपिं नं यक्व हे दु उ टाइमय्। तर आखिर भगवानया व धर्म स्यूपिं सुं हे मदु। उइ धर्मय् न्ह्याइपिं, उइ धर्म फुकनीपिं सुं हे मदु। आः नं अथे जूपिं मदु ला? गुलि दु। अथे जुयाच्वंपिं यक्व हे दु। व उके मध्ये व हे भगवानया पर्याय व देवदत्त ला झन उके मध्ये भगवानया शत्रु हे जुयाः भगवानयात स्याये धकाः स्वइ जुइम्ह व अजम्ह वं अजातशत्रु राजायात साथ कयाः वया अबु बिम्बिसार राजायात बन्धनागारय् कुन धाः। अबुया थः अबुयात बन्धनागारय् कुन खला। अले बन्धनागारय् कुनाः उइत अथें तइतल। उइत अथें तइतयाः व बन्धनागारय् कुनाततं उइत थ्व समस्या वल, नके त्वंके मयात। बिम्बिसार महाराजयात नके त्वंके मयात। आ, नके त्वंके मयाना छु जुइ, सी हे सी, मला आमं बुराम्ह। अले कलाःम्हय्‌सियां नापलाः वनेमाल। चाकु दुने पानाः, ह्यः कस्ति पानाः, वनाः का का, जिगु म्ह्याय् चाकु तइगु दु, छं फ्याः नं। नकल कि स्याइ, व बुराइत नकल कि स्याइ, मला। म्वातले ला झीसं स्वये दनि, म्वातले ला उयो गुलि आशा दनि, मला। ए या, उइत ल्यूने का का नं धकाः चाकु फ्याः फ्याः निम्हय्‌सिया खँ ल्हानाच्वनी। आ, चाकु फ्याः, ह्यः फ्याः, कस्ति फ्याः, नसेंलि मनूत म्वाकेत अय् चिज झीसं फरक खनाच्वंगु, मला। न्ह्याम्हय्‌सियां अबुम्हय्‌सित नापलाः वनी, न्ह्याम्हय्‌सियां अबुम्हय्‌सित नापलाः वनीबलय् दुरु त्वंक च्वनी, मला, का दुरु त्वं। छं दुरु त्वं धकाः दुरु त्वंक च्वनी। स्वयेबलय् व बांमलाः थें च्वं, मला। तर उके अर्थ छु ला? अय् करुणाया खँ वइके तइच्वं। अथे तक यात। व बिम्बिसार राजायात। कुनाः स्याये स्याये याना काय्‌म्हेस्यां हला। काय्‌म्हेस्यां स्याये स्याये याना। आः छन्त इच्छा, लास्ट अन्तिम इच्छा छु ले धाःबलय्, जिगु इच्छा त भगवान बुद्ध न्हिं जुइथाय् जितः अन कुनाति, ताकि जि न्हिं भगवान चाहिँ जूथाय् जि दर्शन याये दय्‌क। पाहां फुक्कसिनं दर्शन, थाहां फुक्कसिनं भगवानया दर्शन। मात्रले सिधल, सिधल। हला। मात्रले वसपोल भगवानया जि दर्शन यानाः सेवा यानाः वने धकाः व बिम्बिसार राजां अथे धाःबलय् अय् नं झीसं नं वन्दना बाहारय् कुनातःगु, अय् नं स्वये दु। झी चाःहिउनाः स्वये दइ। अय् तक जुयाच्वन। वन्दना बाहारय् कुना कुना व अय् अघोर कर्म छु यात धाःबलय् संघपिन्त, भगवान बुद्धया संघपिं इमित पितिना छ्वल। बुद्धयागु पुजा मयात, बुद्धया सेवा मयात, निवारण यात, बुद्ध कथा, बुद्धपिन्त, भिक्षुपिन्त भोजन मबिल, भोजन दान बिल, सिक्क तःधं सुयात दान यात, भगवान बुद्धपिन्त भोजन दान यात, संघपिन्त भोजन दान यात। व थें याःगु तःधंगु छुं हे मदु। अय् दान जिं नं मयाः, श्रावकपनित, दश पुण्य याःपिन्त, थज्याःपिन्त थःगु देशय् तये मज्यू धकाः पितिना पितिना छ्वल। नाप नाप झीथाय् थन थ्व राणाकालय् थन बुद्ध भगवानया सेवा याइपिं दक्वसित पितिना छ्वल। भिक्षु धाइपिं छम्ह हे मदु। मोहनी नखः मानय् मयात धकाः धाःसा थ्व देशय् च्वने मदु। मला, छिमि हाकुगुं पिने च्वनेमाः, थन शहरय् दुने च्वने मदु। हाकुगुं पिने, हाकुगुं पिने वनेमाः, मला, न्ह्यागु याःसां हे, मला। धाःबलय् छिं न्ह्यागुसां स्यानाः व चिं तयेमाः, मोहनी नखः मानय् यायेगु चिं धकाः बाक्क चाहिँ हेंचि छ्यंसः, वांगु हेंचि छ्यंसः तयेमाः। मला, न्ह्यागुसां लाछकू ठ्याक्क प्लोखाय् तिकेमाः। मखु ला धाःसा गनं गनं देथाय् देथाय् नं अथे तिकेमाः। निकू, मे निकू अथे तिकेमाः। आः थ्व समस्या कि थन स्वयम्भू नं धाःबलय् आः स्वयम्भू भगवानया थासय्, मला, थन ला आः च्वने दइ मखुत। का स्वयम्भू नं चाहिँ स्याःपाले, आः बुद्ध भगवानया थासय् नं स्याःपाले यायेमाः। अन भैरव देव दुर्गाया झी बाह्य भैरवथाय् अन च्वय्, अन मेयु निकू तयाः अन तासय्, मला, स्यानाः, मेत स्यानाः, अन हि का, अन स्याइ। थ्व तक जुल, ई समस्या, हिंसा कर्म याये मज्यू धाये, हिंसा कर्म यायेमाः का अथना। गुलि तक संघर्ष यानाः बल्ल हिंसा यायेगु थाय् थन गनं नं याके मखु धकाः याके मबिल। अय् तक न्हापा झीथाय् देशय् नं जुयावंच्वंगु खः। आः तक नं मनूतय्सं यायेमाः खः वा, थथे यानाः याये धकाः व चलनयात गुथि थें दय्काः याना यंकाच्वंपिं दनि। अय्सा व याये मज्यू धकाः आः झीसं थन बुद्धया थ्व भगवानया बाखनय् नं वयाच्वंगु यानाः धयाच्वनागु खः। व अघोर पाप यात। दुष्ट मित्रया दुष्ट बुद्धि। गय् पासायात अय् हे बुद्धि झीके वइ वला। अय् त्वंत्वंगु पासायात अय् त्वंत्वंगु हे जक बुद्धि वइ। गजि त्वंपिन्त पासा यात धाःसा गजि त्वंपिं हे पाखें अय् बुद्धि। खुइपिनिपाखें याःसा गय् यानाः खुइगु, गय् यानाः पाकेट मार यायेगु, गय् यानाः यायेगु अय् बुद्धि वइगु खः। दुष्ट मित्रया दुष्ट बुद्धि ला। दुष्ट दुष्टगु बुद्धि जक हे वइगु खः। आः भिंगु पासापिंयात, भिंगु सकुलपिं पासायात, हला, धर्मकर्म याइपिं पासायात धाःसा धर्मकर्म यायेत छु थथे यायेमाः, गय् यायेमाः, गथे यायेमाः, गन वंसा धर्मकर्म याये, गन याये, छु यायेमाः, छं थौं थ्व दान याःसा कन्हय् दिं नं थ्व छगू दान याये, खँ हे अय् जक वइ मखु ला। दान धर्म यायेगु विचार बुद्धि नं अय् वइ वइ ला, सु पासायात वये वइ ला। व दुष्ट बुद्धि त पासायात, दुष्ट मित्र पासायात, अले अय् वये जक बुद्धि वल, पाप कर्म याये जक बुद्धि। वं अय् गथे गथे स्यन, अथे अथे वं यानाः पाप कर्म, अघोर पाप कर्म यात। सुनां यात धाःसा व अजातशत्रुं यात। थन साधु सज्जनपनिसेनं अजातशत्रु राजां निन्दा यानाः बिम्बिसार राजायात प्रशंसा यानाः आः व थ्व धर्मराजाया राज्यसं बास याना याये मत्यल। अन्यायी अधर्मी राजाया सेवा याये मत्यल धयाः व देश देशान्तरं वन। थन श्रीमती नाम अजातशत्रु राजाया दुरुमिम्ह दुरुमा छम्हस्यां चैत्यया उपासना यानाः व राजकुलसं चिबाः छगुल न्हिस्या न्हूगु न्हूगु तुफिनं भूमिसं बँपुनाः व सुगन्ध जलं स्नान यातकाः व इला अलानं प्यनाः व पुष्प धूप नैवेद्य दीप छत्र पूजा इत्यादि यानाः पूजा प्रदक्षिणा यानाः दण्डवत प्रणाम यानाः चैत्य पूजा व्रत यानाः च्वनाः व राजाया दुरुमां बिम्बिसार उबलय् राजकुलसं थकालि थ्वतेन सुनानं गुम्हसिनं न्वाये खाये दाये मछालाः व थनंलि दुष्ट देवरत्न राजायाके धयाव, हे महाराज अजातशत्रु, छलपोलया हुकुम सर्वत्र माने याकल, परन्तु श्रीमती नामं सुसमयसिनं हुकुम माने मयाक। थ्वते खँ न्यनाव राजा क्रोध जुयाव चैत्यगणय् वनाव थ्वया चरित्र स्वयाव ग्वल बियाव न्वानाव दायाव पञ्चबन्धन यानाव बन्धगारसं कुनाव तल। मेम्ह उइत लहिना नकातःगु दुम्ह मां, बिम्बिसार राजाया, अजातशत्रु राजाया मां, बिम्बिसारया कलाः। उइत नके त्वंके यानाः लहिना तःगःया दुरु त्वंकाः मानय् याना काये धकाः मानय् यानातःम्ह वया मांम्हेसित व अजातशत्रु राजां वइत नं बन्धनागारय् कुन। व नं उलि हे द्यःम्ह, भगवान बुद्धयात भावभक्ति यायेगु, चैत्ययात पुजा यायेगु, भगवान बुद्धयागु न्हापा न्हापा चैत्य यायेगु चलन आः मन्दिर, मूर्ति दइगु खः। हला, अशोक चैत्यया मूर्ति मदुनि, हला, मूर्ति पुजा यायेगु चलन मदु, तर चैत्ययागु उबलय्निसें दु का। अले चैत्ययात पुजा यानाः व भगवानपिं हे खः, जिन, भगवानपिन्त जिन धाइ, व जिनपिं च्वनीगु थाय् भगवान बुद्धयागु खः, थन दुने अनेक तरहयागु व खः, शारीरिक धातु धकाः या अनेक झी उके दुने तइगु, शरीरय् दुने च्वंगु झी हला अस्थित तयाः चैत्य दय्केगु खः। अले व चैत्ययात पुजा भावभक्ति यानाच्वंगु धाः। व चैत्ययात पुजा भावभक्ति यानाच्वन, उइत सुनानं न्वाये ख्याये मफयाच्वन धाः। सुनानं न्वाये ख्याये मफयाच्वंगु यानाः व देवरत्नं उइत चुकुरी लगे यात। चुकुरी लगे यानाः अले व अजातशत्रु राजा तिसकं स्वयाच्वन खः ला धकाः उइत नं क्रोध यानाः व पुजा भावभक्ति यानाच्वंम्ह, बँपुनाच्वंम्ह, न्हिं न्हिं चैत्यया सेवा यानाच्वंम्ह, भाव भगवान बुद्धपिनि सेवा यानाच्वंम्ह, संघपिनि सेवा यानाच्वंम्ह, उइत नं पञ्चबन्धन यानाः बन्धनागारय् कुन। राजा बन्धनागारसं अभाव जुयाव सुखावती लोक साचुसं विश्वराज साधनाम बोधिसत्व जुयाव अमिताभ तथागतया सेवा जुयाव बोधिचर्या पालन यानाव बिज्याःगु जुल। श्रीमती दारिका उखुन्हुया दिनसं सहगामी थें मृत्यु जुयाव वनाव सुखावती थ्यनाव तारा देवीया जुयाव आर्य ताराया दास जुयाव योग चरण बिज्यात। थन राजगृह नगरसं पञ्चपातक दशा कुशलनं दाह जुयाव सप्त उपसर्ग धाये न्हय्सपा उपद्रव जुल। खड्गीति धाये खुटा उपद्रव बढे जुयाव वल। छु छु न्हसपा धालसा भराय, महारोग, शीतला, भूत, प्रेत, राक्षस आदि संग्राम, युद्ध, कुष्ठरोगी, महामारी अभाव जुयाः बन्धनागारय् कुनातःगु थासय् अभाव जुयाः नये त्वने मखनाः अन सित धकाः। अम्ह बिम्बिसार राजा अन सिना वनाः लिपा वसपोल ला निर्वाण पदय् वनाः भगवानया सुखावती भुवनय् बासं च्वने दत। सुखावती भुवनय् गुखः वं बास लात। मेम्ह गुम्ह खः व श्रीमती नाम व नं उखुन्हु दिनय् सिनावंगु सहगामी वने थें सिनावंगुलिं तारा देवीथाय् वसपोल धाःसा जुयाः अन चरण पावल। व नं सुखावती भुवनय् बास लाः। अले अय्‌पिं छु यात? मांबौपिन्त स्याइपिं, मांबौपिन्त स्याइपिं भिंपिं खः ला? अय्‌पिन्त पञ्चमहापाप धाइ का, मला। अय् पञ्चमहापाप लात। पञ्चमहापाप लात, अले पञ्चमहापाप लात, पञ्चपातक दशाकुशल। पञ्चमहापातक लात, दशाकुशली नं थिल धाः। दश अकुशलं थिल इमित। सुइत थिल धाः, सारा अन च्वंपिं जनतातय्‌त तक हे थिल, व जुजुं यानाः। सारा जनता न्हय्‌गू प्रकारं उत्पत्ति जुल। भराय् धाःगु भ्वखाय्, ल, भ्वखाय् ब्वयाः दुःख बीगु, महारोग जुइगु, रोगी जुइगु, शीतला धाःगु तःकइ, भूत प्रेत पिशाच आदि, भूत प्रेततय्‌सं दुःख बीगु, संग्राम धाःगु थःथःया ल्वापु जुयाः, अले कुष्ठ रोग जुयाः महामारी, अय् महामारी वयाः व देशय् तसकं थाकुल वल धाः। आः बांमलात, देशय् मभिं जुयाः वल। अन छु छु खुटा धाः, अनिष्ट वृष्टि, अतिवृष्टि, अनावृष्टि, सबल, मौखिक, कुपंक्षी, थिति विग्रह जुल। थनंलि मातृबन्ध, पितृबन्ध, अरहतबन्ध, तथागत दुष्ट चित्तपाद, विहार उत्पाद। थ्व पञ्चमहापाप यानाः अजातशत्रु राजा दशाकुशलया प्रजालोकन स्वयाः इन्द्र, यम, वरुण, कुबेर, अग्नि, नैऋत्य, वायु, ईशान, थ्वते च्याम्ह लोकपाल कोप जुयाः फुत्कार बियाः व फट स्वयाः जुल। थन अष्टमहाभय उत्पत्ति जुल। दुर्मार्गी, दुर्बुद्धिपनिसेनं जुयाव प्रजालोकपनिसेनं हुकुम जुल, हे प्रजालोकपनि, देशसं महा उपद्रव जुल, शान्ति यायेमाल, स्वस्ति देवता कुल देवतायाके बलि हिंसा बलि नाना प्रकार प्रचार पूजन भोजन यायेमाल। इन्द्रादि देवलोकपाल पीठ देवता, ग्रह देवता, नक्षत्र देवता, प्रभृति देवतापनिसेनं हिंसा बलि बियाव शान्ति स्वस्ति यायेमाल। थ्व त्यार कनेमाल धकं थ्व ग्वम्ह दशांकुशली अशुभ मार्ग थ्वपनिसेंयात नं ग्वम्ह ग्वम्ह सद्धर्मी दश कुशलीपिनं थ्वपनिसेंयात नं दश कुशल पापया दोषनं उपद्रव जुल, हनं दश कुशल पापनं छुं शान्ति जू। गुबलेसं दश कुशल पुण्यनं बढे जुइ व, उबलेसं शान्ति यायेमाल धकं शुभ मंगल जुइ व। आव थ्व देश त्याग यानाव सद्धर्म लोकसं त्याग यानाव वन। असद्धर्मी लोक जक धायाव ज्ञानी लोक देशनं त्याग यानाव, परन्तु शान्ति स्वस्ति यानाव देवता कोप जुयाव विपरीत जुयाव अधिक दुःख जुल। व दुःख व देशय् तसकं दुःख जुयाव वल। अतिवृष्टि अनावृष्टि धाव यक्व वइगु, यक्व वा मवया अकाल नं जुइगु। अय् नं जुल। व देशय् कुपंक्षी धाव नयेत्वने मखनाव जुल। मनूत प्वाक्क प्वाक्क सिनावन, खिचा माकः द्वहं सारा मनू सारा सिनावन। थय् मनूसां मनू सिनावन। अले पञ्चमहापर्वतं उकें थिया। अले इमा गिद्ध क्वः अपिं वया नवल रा। इमा गिद्ध क्वः वया नवल जं गुलें खं ला, मनूतय् ला नवल जं। थ्व फेसबुकय् थौंकन्हय् स्वये दु। स्वल धाःसा न्हापा छकः इन्डिया नं अथे जुयाच्वंगु टाइमय् इन्डिया व बंगलादेश व झी इन्डिया व पाकिस्तान छुटे जू, बंगलादेश व पाकिस्तान छुटे जू टाइमय् इमित तसकं लडाइँ जुल। व अय् छकः अले फेसबुकय् तयेबलय् जिं स्वयागु। थय् मनूसां मनूत सित, अले ला अन ला गिद्ध वया मनूत लँय् लँय् स्यूपिं मनूत गिद्धय्सं नयाच्वन। गिद्धय्सं मनूतय् ला नयाच्वन। क्वाक्रा क्वाक्रा क्वाना क्वाना नयाच्वन। झीसं आः, झीसं मेगु साइगु नं खुसि यानाः जुइत व ला नयाच्वन गिद्धय्सं खँ अथे मनूत ला नयाच्वन। आः थ्वके क्यनाच्वंगु खः खः। धाय्‌सां कुपंक्षी थें नयाच्वंगु थीथी विग्रह जुल, ल्वापु जुल, थःथाय् ल्वापु जुयावल। थःथाय् मैता जुयावल, मातृबन्ध, पितृबन्ध, अरहतबन्ध धाःगु मां अबुपिन्त स्यायेगु पालेगु, माया मयायेगु, अय् तक मातृबन्ध, पितृबन्ध न्ह्याम्हसिनं छु तर थकालिपिन्त सुं नं मानय् मयायेगु, अरहतबन्ध धाःगु बुद्ध भगवानपिन्त गुखः मानय् मयायेगु, मला अय्‌पिं बुद्ध भगवानपिं मार्गय् वंपिन्त दक्वसितं यायेगु तथागत चित्तोत्पाद, दुष्ट चित्तोत्पाद, भिंगु चित्त मजू, मला बोधिचित्त धाइ, मला भिंगु चित्तयात, अले दुष्ट चित्तोत्पाद, दुष्ट चित्त जुयाः थय् जुयावल। विहार क्रोध यात, विहार विहारय् च्वंपिं अय्‌पिन्त नं दइच्वंपिं भिंगु खँ कनीपिं, भिंगु ज्या थय् यात का, मनूतय्‌त गुखः शान्त याइपिं, क्रोध मपिकाइपिं अय्‌पिन्त नं दक्वसितं नं वं पितिना छ्वया अय् याना जुलिं याना। व देशय् दश लोकपालपिं द्यःपिं दयाच्वंतिनि, द्यःपिं नं शान्ति यानाच्वंतले, भिंगु यानाच्वंतले, द्यःपिं नं सह यानाच्वंतले, पुजा भाव यानाच्वंसा इमिसं पुजा काइतिनि ला? अथे पुजा मकायावल, इमिसं पुजा मकाल। मला, मिले मजू पुजा सुनां काइ ला? काइ मखु। अय्‌जुयाः ला दश लोकपालपिं धाइपिं इन्द्र, यम, वरुण, कुबेर, अग्नि, नैऋत्य, वायु, ईशान, पृथ्वी लोकपालपिं थ्व प्यंगू प्यंगू दिशाय् च्वनीपिं थ्वपिं देवतापिं खः। अझ अझपिं लोकपालपिन्सं फस्वल धाः, भिं यानाः मस्वल। अले अष्टमहाभय उत्पत्ति जुल, च्यागू भय, हला, च्यागू भय। लः बाः वइगु, हला, च्वलः वनीगु, अनेक प्रकारं भय वइच्वनीगु, अष्टमहाभय भकाय् वइगु, च्यागू प्रकारं वइगु भय, अग्नि भय आः जुयाच्वंगु, थाय् थासय् मि च्यानाच्वंगु, थथे आः व जुयाच्वंगु थें झीसं नं अथे जुयावः थें जुयावल। दुर्मार्गी, दुष्ट मार्गी जुयाच्वन। दुर्बुद्धि, बुद्धि दुपिं मनूत छम्ह हे मदयाच्वन। अले बुद्धि दुपिन्सं छु यानाच्वन धाःसा थन देशय् च्वने मजिल। आः पिहां वनेमाल, थ्व देशय् च्वनाः ठीक जुइ मखुत, भिं जुइ मखुत, कानुन पिहां वनाः धमाधम थ्व देशय् च्वनाः भिं मखु जुइ मखुत। भिं बुद्धि दुपिं, ज्ञानीपिं बुद्धि दुपिं फुक्क फुक्क चाहिँ देश त्वःता त्वःता वन। अले अय्‌पिं मभिंपिं, बुद्धि मदुपिं, ज्ञान मदुपिं, अय्‌पिं हे जक व देशय् लानाच्वन, छुं नं मसियाच्वन। देशय् अय् उपद्रव जूगुलिं यानाः हुकुम जुल, जुजुं हुकुम जुल, हे प्रजालोकपिं, आः देशय् शान्ति स्वस्ति यायेमाल, छु शान्ति याःसा ठीक जुइ ले धकाः अले शान्ति यायेगु लागि मनूतय्‌के न्यन, सःस्यूपिं मनू दइच्वंपिं, अय्‌पिंके न्यंबलय् छु शान्ति स्वस्ति यायेबलय् स्वस्ति देवता ला थःगु इष्ट देवता धाइ, इष्ट देवता, कुलदेवता, अज्याःपिन्त हिंसा बलि बी माल, मला। अज्याःपिन्थाय् हिंसा बलि बी ला, हिंसा बलि बी धाःगु छि द्यःपुजा याये दइ, मला। द्यःपुजा छु धाःसा द्यःपुजा तर दुगुचा स्याये माल, मला, हाकुगु दुगुचा स्याये माल। अज्याःथाय् दुगुचा, हाकुगु दुगुचा स्याये माल धकाः अज्याःगु चाहिँ हिंसा बलि याः। कुलदेवतापिन्त हिंसा बलि चले मजू उन्त, तर हिंसा बलि चले याःथाय् शान्ति स्वस्ति जुइगु, थःगु कुल न्ह्याःवनीगु धकाः। अज्याःगु मखु, याये मत्यः। हिंसा बलि प्रमुख नाना पञ्चोपचार पुजा दय्काः, विभिन्न प्रकारं पञ्चोपचार दय्काः इन्द्रादि लोकपालपिं, पितृ देवतापिं, ग्रह देवतापिं, थज्याःपिं गुलि नं देवतापिं दइच्वनी, अज्याःपिन्त शान्ति स्वस्ति याये माल धकाः धमाधम हिंसा बलि न्यायेकल। गन धाःसा क्षेत्रपाल देवता, भैरव द्यःपिं, अज्याःपिं दइच्वनी का। क्षेत्रपाल धइपिं भैरव द्यः तक। नक्षत्र देवता धइपिं, अज्याःपिं गुलि नं नक्षत्रय् दइपिं, झी चन्द्रमानिसें कयाः अश्विनी, भरणी धकाः धाइ, अज्याःपिं दइच्वनी, इमा द्यः धाइपिं, अज्याःपिं दक्वसित हिंसा बलि बीगु यानाः शान्ति स्वस्ति याकल। शान्ति स्वस्ति याकल, हला। थ्व तयाः कन्हय् यानाः गोम दशांकुथि मार अष्टधर्मी थ्वपनिसें यात गोम सद्धर्मायु दशांकुथि थ्वपनिसें दशांकुथि दोष उपरोध जुयाव दशाकुशलं छुं नं शान्ति मजुयाव गुबलेसं दशांकुथि बढे जुयाव वन बिलाव शान्ति यानाः शुभ मंगल मजुल। न्ह्यागु शान्ति स्वस्ति यायेत शुभ मंगल मजुल। अले देश त्याग यानाः सकलें सकलें ज्ञानी लोकजनपिन्सं त्याग यानाः वन, व देशय् मच्वन। देवदत्तया वचन न्यनाः कुबुद्धि अजातशत्रुनं अघोर अघोर पाप यात। थनंलि पाप प्रवाहनं चुइकल यन। सुन राजा सुनानं गोमसेनं लानाव धर्मसं तये मफुत। कोठालय् लखन जुयाव थनंलि मा पापया फलनं उत्पन्न जूगु रोग पापनं बन्धना यानाव अजातशत्रु राजानं रोगनं बन्धनागार तयाव थःम्हं अबुयात दुर्मायात यानाव रोगनं कयाव छुं नं कर्मस अशक्त जुयाव बन्धन जुल। थ्व राजाया रोग न्हिन्हिसिया बढे जुयाव शरीर विच्छिन्न जुयाव वैद्य लोकनं नाना प्रकारं उपचार यानाव औषधियात रोग शान्त मजुव। गथे सारं पापया फलनं अमृत विष जुल, उपायनं अपाय जुल, हितनं अहित जुल। धर्मया फलनं विष अमृत, अपायनं उपाय, अहितनं हित जुयाव थ्वतेनं पापया फलनं महारोग जुयाव मर्म मर्मान्त वेदना जुयाव अति गहिर अति विच्छिन्न जुयाव अन अष्टादश कुष्ठनं थियाव शरीर हिनि हि पिहां वयाव सलन सल घाः प्वाल जुयाव तत्त तब्ब ज्यानाव ध्वगित। परन्तु गथे गथे रोग बढे जुल अथे अथे क्रोध जुयावल। दुर्गन्ध जुल, रोगी लागि लागि चाया वल। गोमखेन न्ह्यानाव वम वम यात न्ह्यःने वःपिन्त न्वानाव ल्वानाव दायाव दन्त प्रहार नख प्रहार यानाव तापाकल। करुणा चाव जनपनि वये मछालाव रानीपनिसेनं दुर्गन्ध दायाव ग्वल बियाव न्वानाव न्यानाव लुसिनं कय्कुयाव सह याये मफयाव त्वःतावन। आः व याःगु पापं कयाः जुजुयात नं पापं कल, अजातशत्रु राजायात नं पापं कल। अले अय् पापं कःगुलिं यानाः गुलि नं औषधि याइपिं, वासः याइपिं दइ, अला वैद्य लोकपिं, व वैद्य जनपिन्सं वासः याः, वासलं वासलं मछिल, मला याः याः वासलं मछिल याः, अले उइत हे ब्वःबिल। छं याः वासः मिले मजू का, गन जी धकाः धयाः इमित तमं तमं तुतामं दाल। अले राजायात दुःख जुल वा, झीसं ग्वाहालि यायेमाः धकाः राजायात गुखः मनय् भिं तयाः राजायात ग्वाहालि यायेमाः, छु याः दुःख जुल, राजायात वेदना जुल धकाः गुलि नं वासः इसः यानाः इमित ग्वाहालि याः वःपिं, वया मन्त्रीगणपिं, वया कार्यभार याःपिं, माया याइपिं, इमित नं ब्वःबिल ला, लाक्व पाक्व धाः। अले रानीपिं दइच्वं, रानीपिन्सं नं वं तमं नख प्रहार याः, हला, तय्कुल, दन्त प्रहार याः, वाँय् न्यात, हला, वाँय् न्यात, नख प्रहार, दन्त प्रहार यात, करुणा चाव जनपिं वये मछाला, अपिं गुखः व राजायाथाय् क्वथाय् नं राजायात नं त्वःतावन। राजायात छु जुल? अष्टादश कुशल धाःगु थिल, महारोगं थिल, महारोगं थिल ला नवइ, मला, हि पत पत तज्याइ। अज्याःगु हि पत पत तज्यानाः वया, हि वया, नवया वया, उइत भुजिनं ह्वाइँ ह्वाइँ कुं वल। वं सह यानाः सह याये मल, झन झन लागि लागि चाल, झन झन लागि लागि चाल। व ला झन मखुगु क्वथाय् दुने लात, क्वथाय् दुने लानाः सिया सी नं गः। हला? सुनानं उइत वास्ता मयासें उइत फुक्कस्यां फुक्कस्यां त्वःताबलय् एकान्त, एकांकी धाइ, मला, एकांकी। याकःचा जुल राजा। सुनां वास्ता याइ? मला, आः सिन का धाः। ए जुल, अजातसत्तु। थनानि एकांकी च्वनाव मछिकाव धाये भ्वज्यं भुंकाव न्याव सह याये मफयाव भूमिसं गुलगुल तुलाव उखें थिकें पुतु पुलाव बारम्बार विलाप यानाच्वन। थथे नव प्रकारं दुःख सियाव वंम्ह राजा स्वयाव पुरोहित प्रभृति मन्त्री अमात्य जनपनिनं अति करुणा चायाव यथाशक्ति थें उपचार यानाव पुजा यानाव महाराजाया आयु आरोग्य फ्वन। ग्वम्हसिनं ब्रह्मा विष्णु महेश्वरयाके फ्वन, ग्वम्हसिनं गणेश कुमारयाके फ्वन, ग्वम्हसिनं अष्टमातृकायाके फ्वन, ग्वम्हसिनं अष्टभैरवयाके, ग्वम्हसिनं इन्द्र प्रमुखनं थ्वते अष्टदिक्पालपनिसिके फ्वन। हानं ग्वम्हसिनं चन्द्र सूर्यादि नवग्रहपनिसिके फ्वन, ग्वम्हसिनं सिद्ध मन्त्र ऋषीश्वरपनिसिके फ्वन। हानं ग्वम्हसिनं क्षेत्र देवता, आराम देवता, वन देवतापनिसिके हिंसा बलि आदि पुजा मान्य यानाव राजाया आयु आरोग्य फ्वन। ग्वम्हसिनं त्वाल त्वालसं च्वंपिं देवता प्यकलाकया देवतापनिसिके महाबलि आदि बियाव राजाया आयु आरोग्य फ्वन। थथे प्रकारं जाँचन यानानं पुजा मान्य यानानं सकल देवता प्रमुखं जुयाव थ्व राजा महापापी, झीसं उद्धार याये मफु भालपाव कोप जुयाव पापिष्ठयात स्वये मत्यो चेतके भालपाव अधिकनं दुःख बिल, अधिकनं उपद्रव यात। थ्वतेता प्रकारं देवतापनिनं विरुद्ध जुयाव महापापिष्ठ राजा रोग शान्त मजुव बन्धक जुया जुल। अन थ्व राजाया कुष्ठ रोग बढे जुयाव सर्वाङ्ग शरीर व्याप्तमान जुल। थ्व प्रकारं थ्व राजा शरीर दुर्गन्ध कालवर्ण अनेक वर्ण हि हास्य वयाव पुनर्वार करुणा चायाव तःधं कारणं वपनिसनं अतिक अहंकार यानाव न्वानाव तुतामनं दायाव गोल बियाव तमन चाय्कल। थथिंगु व कुबाकि यानाव छेँसं मवयाव हानं धाव सुनां मधाव थथिंगु सुनानं थव मधाव मजिल भालपाव फुत भालपाव पापी भालपाव सकलसेनं त्वलताव ख्वाल मस्वत। रानी प्रभृतिं सकल लोकनं त्वलता वःम्ह रोगी जुयाव च्वनाम्ह पापिष्ठ राजा जुयाव च्वनाम्ह अजातशत्रु राजा एकान्तनं च्वनाव थथिंम्ह राजाया दुःख सह याये मफयाव पश्चाताप अग्नि दाहल पावम्ह मृत्युया भयानक ग्यानाव थ्व बेलसं भगवानया स्मरण यात। आः वया लुमंसे वल धाः। गय् जुयाच्वन धाःबलय् व एकांकी जुल, याकःचा जुल। मला, याकःचा जुल, तर व जुजु ला जुजु खः नि। मला, अय्जूगुलिं जुजुयात झीसं छुं न छुं यायेमाः धकाः मन्त्री, काजी, भारदारपिं, गुगु व देशय्‌पिं सस्यु जुयाच्वंपिं, देशय् शासन चले यायेगु ग्वाहालि यानाच्वनीपिं खः। इमिसं राजा ला सीन, आः न्ह्यागुसां राजाया आयु आरोग्य फ्वनेमाल धकाः ब्रह्मा, विष्णु, महेश्वर, देवदेवतापिं, गणेश, कुमार, हला, अष्टमातृका, अष्टभैरव, इन्द्र प्रमुखं गुलि नं देवदेवतापिं दइ, अय्‌पिं आयु आरोग्य फ्वन, जप याकल, मन्त्र याकल, हला, पाठ याकल, दस थाय्‌कल। अय् गुलि नं दिक्पाल देवदेवतापिन्त अय्‌पिन्त छु याकल धाःसा सिद्ध मन्त्र ऋषीश्वरपिन्त अय्‌पिन्त याकल। अय्‌नं देवतापिन्सं उइत मस्वः। छाय् मस्वः धाःसा थ्व अघोरम्ह, थ्वयात झीसं स्वयां चिकाये फइ मखु, थुइत झीसं शान्ति याये फइ मखु। थ्व दुने च्वंगु अहंकार थ्व दुम्ह जुजुयात अहंकार मदय्‌काः थ्वयात झीसं फइ हे मखु। अहंकार मदुसा तिनि थ्वं थ्वयात झीसं स्वःसा ठीक जुइ, अकिं थ्वयात स्वयां ठीक जुइ मखु धकाः देवतापिन्सं नं सुनानं थ्वयात वास्ता याये मफुत, लंके मफुत देवतापिन्सं। सुं देवतापिन्सं लंके मफुत, अय्‌सां नं हिंसा बलि यायेमाल, छाय्‌धाःसा शान्ति स्वस्ति यात धाःसा लनी, हिंसा बलि बिल धाःसा लनी, अकिं देवदेवतायात हिंसा बलि सुरु या धकाः धयाः हिंसा बलि थाय् थासय् सुरु याकू। अले हिंसा बलि सुरु याकाः वन देवता, आः गुलि नं देवता वइ, इष्ट देवता, श्रेष्ठ देवता, सारा थासय् गय् झीथाय् देशय् नं अय् जूगु गुबलें निसें ला। स्वामी महाराज धकाः न्यंतु, स्वामी महाराज। स्वामी महाराजया पालय् झीथाय् देशय् जू। व स्वामी महाराजया पलाः रोग जुल, ला झार जुल, शीतला रोग जुल, तःपै वयेगु रोग जुल, काय्‌म्हेसित रोग जुल। अले उया सित यःम्ह उल्टा महारानी दु। आः व महारानी सीन, आः छु याःसा जी ले धाःसा न्हापा न्हापा थन च्वंपिं द्यःत तसकं भिं। हँ? थुइत चाहिँ हिंसा बलि याकेमाल धाल, अन हिंसा बलि याकल। आः थुइत थन च्वंम्ह द्यः तसकं भिं, थन याकि धाल, अथे याकल। थाय् थासय् याकू, मला। अले याकाः थाय् थासय् अथे याकलं नं यानाः मजिया। थन स्वइमि नं दु वा, व अजिमदेवथाय् पुजा याकल, भागवत याकल, अन नं जी धाल, अन नं याकल, गन गन याकल, गुइसरी याकल, बगलामुखी, अन च्वंम्ह महाद्यः, झी क्वन्ति महाद्यः धाइ, अन याकल, सारा थासय् याकल, अन गनं नं सुनानं छुं याके मज्यू। स्वयं महाराज। याका याका मजिया, वया तं पिहां वल, सित, वया तं पिहां वल। मला, वया कलाःपिं पुजा। उबलय्‌निसें अले हिंसा बुद्धि याके सुरु याना, गुथि थें दय्‌का। आखिर वया, वं शान्तिपुरी नं दुने, अन नं तसकं तःधंम्ह दु, शक्ति द्यःपिं खः धाःगु यानाः का ताःचा यं धकाः गुथि दुने ताःचा का, दुने दुहां धकाः दुने दुहां त स्वल। दुने दुहां त स्वःबलय् पलाःतय्, तकथुक पलाः तःबलय् वया मिखा कां जुल। मिखा कां जुयाः दुहां वने मखुत। आः छु याये का, जि ला मिखां मखुनं जुल, दुने दुहां वने ला खँ हे मन्त। आः छु याये, छु याये, क्षमा फ्वँ, क्षमा फ्वँ धाल मखु ला। अले गुरुजुं क्षमा फ्वँ धाल। क्षमा फ्वनेमाल खः का, क्षमा फ्वने पिहां वल, वयात ला दण्ड बिल, गुरुजुं। रणवातोत्साह। रणवातोत्साह, रणवातोत्साह नं याः। रणवातोत्साह ला का दण्ड बिल जुल, आः जि ला मखुत जुल का, क्षमा फ्वने वल। लिपा निसें जिं दक्ष निक्वः भगवानतय् जिं पुजा याये, जिं थ्व गुलि नं यानागु खः, जिं मसिल, जि क्षमा जुल, दक्ष निक्वः जिं पुजा याये। किसली, लुँया न्हापा चलन, लुँया ध्यबा तयाः किसली भाग यानाः वं चले यात। अले चले यानाः क्षमा फ्वंसेंलि वया मिखां खनावल। अले मिखां खनावःबलय् व रणवातोत्साहं आः वनानि उलिमछि जिं स्यंके धुन, अजिमालय् थाय् स्यंका, मला, न्यनातःगु दइ, थुके हिस्ट्री तसकं, मला, व यक्व हे थन देशय् सास्ती याः, थन च्वंपिं मनूतय्त यक्व हे पितिना छ्वः, देशय् च्वंपिं मनू दक्व हे पितिना छ्वः। झी नेवाःत दक्व हे पिहां वन। उबलय् व खः सुरु जू। मला, झीथाय् देशय् हिंसा बलि बियु, थाय् थासय् इष्ट देवतायात बलि बियु, शान्ति स्वस्ति यायु, थाय् थासय् थथे यायु, अथे यायु धकाः सुरु याकू उबलय्। अले व स्वामी महाराज जुयाः वं ला आः थन चाहिँ थथे यात धाःसा ज्यू खनी, आः दसि दिपा वंगु खः धयाः व ला स्वामी महाराज, व ला स्वामी जुल। वं देशय् त्याग यानाः काय्‌यात निर्वाण ब्यूत जुजुयात वइत का धकाः धयाः जुजुयात वं राज्याभिषेक बियाः व थः देश त्वःता वल। रणवातोत्साह देश त्वःताः व काशी वने वल। अले गीर्वाणयागु दँ तिनि थन दय्‌केमाल धकाः थाय् थासय् दय्‌काः वइत शिलापत्र तयेत आः नं स्वये दनि, शान्तिपुरी नं शिलापत्र दनि, हात्तीमाथाय् च्वय् अन व खः दय्‌काः तयेत अन च्वय् मन्दिरय् च्वय् लुँयागु गजू तयातःगु उके स्वयेगु दु। जिं नं मन्दिर दय्‌कूबलय् व अन तयातःगु दु। अन व झी भाषां, हला, जुजुया भाषां यसो गया, यसो गया, थथे गजू चर्या हो। अय्‌नं व खः यक्व याः, गीर्वाणय् नं यक्व दय्‌कल थन स्वयम्भू। शान्तिपुरय् नं यक्व दय्‌कल। वं थाय् थासय् याना। व थुके वइच्वंगुलिं ला जिं कनाच्वनागु खः, छाय्‌धाःसा झीथाय् देशय् नं थथे यायेगु चलन जुयाः यक्वस्यां हे हिंसा बलि यायेगु चलन, अले लिपालिसें सियावल, सयावल, बिस्तारै बिस्तारै त्वःताल। ताकि थथे याये मत्यः खः धकाः धयाः सियावल। उबलय्‌निसें जुजुं जुजुं राणाकालय् ला झन हे जुल देशय्। राणातय्‌सं ला झन बुद्ध मार्गय् वं मयाः, अय्‌जुयाः यक्व हे दुःख जूगु खः थन च्वंपिं भगवान बुद्धया धर्मय् च्वनीपिं मनूतय्‌त। छखें दुने छगू पुजा यानाच्वंसा पिने अलग पुजा यायेमाः। पिने स्वयेबलय् इमिगु पुजा यानाच्वंगु थें च्वंक, हला। स्वयेबलय् भगवानया दुने भगवानया पुजा यानाच्वंसा पिने मेगु हे पुजा यानाच्वंगु थें च्वंक। अय् किसिमं तक नं यायेमाला वनाच्वंगु दु। वयात आः झीसं गुसी गासी धकाः झीसं यानाच्वंगु खः। व जुजुयात अले लिपा तिनि पापं कः। लिपा उइत नं पापं कः नं तिनि छन्त प्रमाण थें क्यनागु खः। व जुजुयात मिखां मखनाः अय् जू धाः धाइगु। आः थन छु जुल? व अजातशत्रु राजायात महारोगं कयाः अजातशत्रु राजा वाथ वाथ कनाः सिया सीन। अजातशत्रु राजा मफया वन, अजातशत्रु राजा मफया वन, आः सिया सीन धकाः धयाः फुक्कसिनं याकनं मजियाः व वाथ वाथ कनाः आः छु जुल? वया पश्चाताप चाल। थ्व ला जिं छु याःसा जिं लेसा जिं छु छु पाप याना लेसा धयाः वया लुमंसे वइवल नि, मला। फुक्क लुमंसे वइगु याःलिसे। अय् फुक्क लुमंसे वइ वयाः आः जिं याये मत्यःगु यानागु खः ला। आः उबलय् तक वइत ग्वाहालि याइपिं सु धाःबलय् बल्लाः, नये, त्वने फु, धाःधाः मित धाःधाः बी फु, धाःधाः ग्वाहालि याये फु। अय् टाइमय् व देवदत्त, उइत ग्वाहालि याः वइच्वन, हला, नये नं दु, त्वने नं दु, हय्‌कं दु, बी फु, दक्व याये फु, पासापिं नं अय्‌पिं जक वइ, मला। नकेत्वंके फःसा पासा धाल, अले नकेत्वंके मफुला वन ल्हानं त्वःता वनीपिं, अय्‌पिं नं पासापिं दु नि, मला। अय्‌पिं पासापिं पासा मखु, नयेत्वने जक पासा याः वःपिं, मला। अय्‌जुयाः वइत नयेत्वने बी जक पासा याः वइच्वन, व जु जुयाच्वंबलय् बल्लाःबलय् वं हुकुम चले याये फुलय् जक पासा याः वइच्वन व देवदत्त। आः थौं व देवदत्त व मफया वन, व सीन, सिया सीन, मारव कयाः दुने एकांकी जुल, नवया नुगः भाःत खंच्वं। अय् टाइमय् उइत सुं नां वास्ता याये मवः। ताकि वया नुगलय् दुने अय् वन, आः जि सीन, आः सुया शरणय् वने धकाः पश्चाताप तयाः वं भगवान बुद्धयागु शरणय् वन। भगवान बुद्धयात लुमंकू। ताकि व भगवान बुद्धं गय् गय्‌पिन्त रोग जूपिन्त, कै वःपिन्त, काःच्वंपिन्त, अनेक तरहका जूपिन्त, रोगीपिन्त वासः याये फु व भगवान बुद्धं। व भगवानं वासः यात कि लनीगु, छाय्‌धाःसा सच्चागु वासः, धात्थेंगु जडीबुटीया वासः याये फुम्ह जुयाः वं वासः यानाः क्यनीबलय् लनीगु। वं खनाच्वंच्वंगु दु, अजातशत्रु राजां खनाच्वंच्वंगु दु। वं ए कै वः, व नवः, व ध्वगी धकाः धाइ मखु। थुगुसी यानाः वासः यानाः लंके फुम्ह व हे भगवान छम्ह जक खः। वया लुमंसे वया वं दक्व खनावल नि, मला। थ्व टाइमय् ग्वाहालि याये मवः। आपत जूगु टाइमय् ग्वाहालि याये मवः, नयेत्वने खंबलय् नये हे त्वने धकाः हेकाः ग्वाहालि याः वः। आः सु भिंम्ह जुल ले धकाः वइत छुतय् जुल, प्रष्ट जुल ला। प्रष्ट जुयावःगुलिं यानाः वं भगवान बुद्धयात स्मरण यानाच्वन। आः वं छु छु याना ले, भगवान बुद्धं छु छु यात धकाः अय् वल। थ्व प्रकारं देह सर्वाङ्ग शरीर व्याप्तमान जुल। थ्व प्रकारं थ्व राजाया शरीर दुर्गन्ध कालबल अनेक झी वयाः हास जुयाः जुल। भगवानयात वं स्मरण यानाच्वन। भगवान भयहरणार्थं सकल सद्गुरु नमस्कृत्वा सन्निधे रक्षा मां हे पापिनं श्री भगवान त्वं सुमल पाप इलानुपाव। हे भगवान शाक्य सिंह, हे नाथ छलपोल सकल दुःख भय हरण याकम्ह सकल जनया दुःख सुख स्यूवम्ह त्रिवंश भूत भविष्य स्यूवम्ह सुर असुरया नरया सद्गुरु करुणा कृपां समुद्र जुया बिज्याकम्ह छलपोलयात कोटि कोटि नमस्कार। जितः रक्षा यायेत्यल महापापिष्ट जि थनिया दिनसं उद्धार यायेमाल। भातृ प्रसंगेन नमया नास्तिकेन प्राणिनां भवदकृतं पदार्थं तत्सर्वं क्षमां साम्प्रतं। छलपोलया भ्राता देवदत्त संग यानाः नास्तिक जुयाव छलपोलयात अधिक अपराध नं द्वः याना धुन। गुलित अपराध याना धालसा थ्व समस्त क्षमा यानाव छलपोल क्षान्ति पारंगत शाक्य वर्ण विश्वस शाक्य नं बित तमाम विषदाह मूर्ति तमाम मृत्य विषय च ये। शाक्य वंशया विष जुल थ्व देवदत्त शाक्य वंशया समुद्र अमृत जुल छलपोल। हे भगवान, देवदत्त स्वरूप विषं दाह जुल जि मूर्छा जुयाव च्वनाम्ह जितः अमृतं अभिषेक बियाव रक्षा यायेमाल। सल्पे मफुत हे भगवान, हात ज्वलपाव बिन्ति यानाव छलपोलयाके श्री शाक्य सिंह भगवान छलपोल महाकारुणिक थननि बोधिसत्वपनिष्के बिन्ति यानाव जन्म जन्मान्तरसं याना तयागु याका तयागु पापनं जान यानागु अजान यानागु मेवनं पाप स्वयाव सत यानागु थ्व पाप समस्त देशना याना थनिया दिनसं हे नाथ पश्चाताप चाया धुन। थ्व समस्त पाप मोचके माल। थननि बुद्ध धर्म संघयात मनसां वाचा कर्मं द अपकारिण गुलित देश याना हन अष्ट अनेक दोष दुष्ट जुयाव दुर्बुद्धि पापिष्ट जुया अघोर अघोर पाप याना थ्व समस्त नाश याये माल। हे नाथ, थ्व पाप दक्वनं गथे मुक्त जुइ व न्हिन्हिसिया हताश चाया धुन। थ्व पाप क्षय जुइ मजुइकन मृत्यु जुइ मालेन जि। पाप क्षय मजुइकन मृत्यु जुलसा नरकवास जुइ। हन गथे मजुइ व थ्व मृत्यु धायाम्ह विश्वासघातक, कृत अकृत परीक्षा मयाकम्ह, स्वस्थ अस्वस्थ, बालक तरुण, वृद्ध रोगी अरोगी परीक्षा मयाकम्ह अकस्मात नं वया वज्र मरण कथं हे नाथ आव जि छु याये? न्हापा भालपिया मफयाव शत्रु मित्रया कारणसं अनेक पाप याना सकलं त्वःते माल धकं भालपिया मफया आव गुलिसिं शत्रुपनि व गुलिसिं मित्रपिं वन। जिं भालपिया मफया जुल वंकन खने मदु, स्वप्न खना थें जक लुमंके मात्र। हानं जि थथिंगु शत्रु मित्र गुलित वन, जितः त्वःताव उपदेश बियावन, पापं जि शरण च्वनाव मतल दुःख बियाव च्वन। थुलिं नं आः बढे जुयाच्वन तिनि। थथे कारणसं आगन्तुक मसिसें गुलिसेंसिने प्रीतिजन पाप याना, गुलिसेनं अहंकार याना पापं, परन्तु रात्रि दिन विश्राम मयासेनं आयु क्षय जुयावनी। आव आयुष्य दुहां मवयाव थथिंगु थानसं ग्वलते म्वायेव अवश्य नं मृत्यु जुइ। हानं थन नं थथिंगु थिंझाः मध्येसं च्वनाव जि एकान्तनं मर्मच्छेदान्ति देवता यानाव जुयावल। मेव सुनानं भाग थयाव मकाव हानं यमदूतपनिसेनं ज्वनेव गन या इष्टमित्र रक्षा याइ धकं सत्यं व बेलस रक्षा याक पुण्य याना छुता जक दु। थथिंगु पुण्यनं जि साधना याना मयाना। आः व देवदत्तया लुमंसे वय्‌काः ध्रुव देवदत्तं लुमंकाः छु ले धकाः धयाः व स्वयाच्वंगु का। देवदत्तया व साथ कयाच्वंगु। अब देवदत्त धइम्ह गय्‌म्ह? मला पासा, मेम्ह पासा व नं या। शाक्य वंशया विष जुयाच्वंम्ह देवदत्त। वं लुमंकाः स्वः, शाक्य वंशया विष जुयाच्वंम्ह देवदत्त। शाक्य वंशया अमृत जुयाच्वंम्ह भगवान बुद्ध। वय्‌कलं धयाच्वंम्ह, आः व अमृतं म्वःल्हुइकीम्ह भगवान, विषं म्वःल्हुइकीम्ह देवदत्त। मला, व लुमंकल वं। थथे छुट्याः यानाः स्वल। अले उया खँ न्यनाः, विषया खँ न्यनाः व विखं दाः उइत जूगु खः। अमृतं म्वःल्हुइ मखन। व विखं दाः जुयाः आः व सिन, समय त्यल। सीत्यन, समय जुल, आः छु याःसा जी, आः गु याःसा जी, मृत्यु धायेम्ह कृत अकृत बिचाः मयाः, स्वस्थ अस्वस्थ बिचाः मयाः, बुरा तरुणी बिचाः मयाः, मचा बुराबुरी छुं हे मधाः। व क्वाक्राक्क वया वज्रमलं कथं वया उइत मार ल्हायेवं ख्वाः तये यंकी, समय जुल। यंकल कि छुं धाये फइ मखु। अकिं थुबलय् दुबलय् जिं धर्मकर्म याये मफुत। जि सःबलय्, स्यूबलय्, बल्लाःबलय् जिं धर्मकर्म याये मफुत। आः अन्तिम अवस्थाय् वयाः जिं दक्वं छर्लंग थुल, तर पाप यानातयागु जक जुल। धर्म यानातये मफयाच्वन। आः जितः ला समय जुल, जि ला सीन। आः छु याःसा जी? हे भगवान, थ्व हे अवस्थाय् खः जितः रक्षा यायेगु, छलपोलत रक्षा यानाबिज्याहुँ। सत्मार्ग छपिं खः, भिंगु मार्ग छपिं खः, दक्व जिं स्यावल, द छुटे जुल, अकिं छपिसं द रक्षा यानाबिज्याहुँ धकाः धयाः व भगवानया नां कयाच्वंगु। बुद्ध भगवानयात शरण वनाः नां कयाच्वंगु, भगवान, जितः थ्व पालय् आः वयाः द रक्षा याःसा, आः वयाः जितः वासः याःसा, जि म्वाना वइ, म्वाना वल कि जिं दक्वं स्या वइ, दक्वं जिं याये फइ धकाः धयाः वं यानाच्वंगु। थुकिया बारे यक्व हे अजातशत्रुया बारे यक्व हे बाखंत च्वयातःगु दु खः। उकी मध्ये थ्व नं लानाच्वन हला। अजातशत्रु राजायात छगू समस्या जुल धाःसा सारास्यां घेरे यानातःगु। मन्त्री, काजी, बाजार, कोतवाल थन व भिंगु भगवान बुद्धया धर्मय् वया वनेमास्ति वः। तर उइत पना, पना, पना। देशय् भगवान बुद्धया धर्मय् छकः वंगु जूसा व देशय् सुभिक्ष जुयाः व देशय् बांलाना वइ। अकिं महामारी रोगं सारा जगतय् जुयाच्वंगु। छु याःसा जिल, वासः याये फुम्ह, वासः याये सइम्ह, अय्‌म्ह सु दु ले धकाः वं न्यनाच्वन, सुनानं मधाः। भगवान बुद्धया धाइम्ह छम्ह हे जक दु, तर व नं धाये ग्यानाच्वंगु, छाय्‌धाःसा फुक्कं छप्पँ छधी जुयाच्वन, मला। दक्वं छधी जुयाः निम्ह छम्ह जक लानाच्वन धायेवं छु याये? इमिगु बलं फइ मखु नि, मला। दक्व छथाय् याकःचा न्ह्याक्व याये धाःसां फइ मखु। अय्‌गु समय जुयाच्वंगु दु। तर जुजु खः, जुजुयागु पावर यक्व दु। आः जुजु हे मफयाच्वंगु। हँ? व जुजुं बिचाः यायां वं हालाच्वंगु। आः जिं अघोर अघोर पाप यानागु दु। थ्व अघोर अघोर पाप यानातयागु दुगुलिं जि प्वाक्क सिनागु नाय्‌वं जि नर्क भोग यायेमाली, नर्कय् वने नाय्‌वं जि थुलि दुःख सी धकाः जिं सिल। छु जक भोग यायेमाली। छुं न छुं धर्मकर्म यानातःगु जूसा कम से कम स्वर्गय् स्वातःगु धर्म पुण्यया बलं थाहां ला वने दइ। आः पाप हे पाप, पाप हे पाप जक यानातल जिं। धर्म पुण्य धइगु छुं हे मसिल जिं। छु यानातल जिं, गु यानातल? ताकि यानातल जुयाबलय्, सःबलय् स्यूबलय् हे व देवदत्तया खँ न्यनाः जिं यानातयागु जुल। आः जिं छु याःसा जी, आः गय् याःसा जी धकाः व हालाच्वंत यमदूतत वये धुंकल। यमदूततय्‌सं उइत ज्वना यंकिन, सि हे सिन, फात फात कनाच्वन, सिल। आः अष्टादश अकुशल धयागु व 18 ता महारोगी खः। झिम्ह च्यातय् माः रोग धइगु ला, आः तुंचा वातावाता दया वयाः दुर्गन्ध जुयाः हि पत्त तयाः भुजिं नं भुनाः सुं हे न्ह्यःने च्वने माल ला नवयाच्वंच्वं। अय् जुइ। मारक जुल ला व न्हापा न्हापा चलन गय् धाःसा मारक जुल ला वइत गन वांछ्वयेके माः वांछ्वयेके। जंगलय् जंगलय् वांछ्वयेके माल ला गन वांछ्वयेके उपाय उके वासः हे मरु। उके वासः मरुनि यानाः उके व मारकं थिल ला मेम्हसिनं थी, मेम्हसिनं कइ, मेम्हसिनं रोगं कयाः आः सी हे सी का। कुष्ठ रोग, मला? आः कुष्ठ रोग, कुष्ठ रोगं थीपिन्त व कुष्ठं थ्याःगु ला अय् जुइगु कुष्ठ रोग, आः व कुष्ठ रोग जुइ। थ्व रोग मखु, थ्व रोग खः, थ्व पापं थ्व जू मखु। लेकिन वासः नयाः जी धकाः वासः नयाः यानाच्वंपिं यक्व दु। फ्वनाच्वनीपिं गुलि कुति मरु, ल्हाः मरुपिं, तुति मरु, ल्हाः प्यात प्यात वःपिं अय्‌पिं गुलि दु, गुलि दु। झीसं नयेनये फ्वनाच्वंपिं नं खनी, टिभी खनाच्वनी, वासः यानाच्वंपिं, व कुष्ठ रोगया वासः छुं हे मरु, व वासः नयाः लिपा छु जुइ, व थामय् चाहिँ जुइगु। मला पहिला सुरु सुरुइ स्यूसा थामय् जुइगु, आः थौंकन्हय् अय् खः। तर न्हापा न्हापा चाहिँ वांछ्वयेके अले जंगलय् वनाः न्हिंन्हिसिया म्वःल्हुयाः जडीबुटी वासः नं थ्यू खनी। जडीबुटी वासः नं थियाः वइत कुष्ठ रोग ला लिपा ला सफा सुग्घर जुयाः न्हिंन्हि म्वःल्हुइमाः। शुद्धगु शुद्धगु भिंगु लखं म्वःल्हुइमाः। व फाउँसे च्वंगु लखं म्वःल्हुइमाः। अथे जुइगु जुल धाःसा कुष्ठ रोग लं खनी। न्हापा न्हापा नं यक्व कुष्ठ रोग लं खनी यक्व दु। बांलाना वयाः ल्हाः पति समेतं चुलि जायावल धइगु झीसं यक्व बाखनय् न्यनातयागु नं दु। थ्व भगवान बुद्धया 2 बजेपिं धाःसा भगवान बुद्धया 2 बजे छम्ह नं वया नां अनिता खः ला। व अनिता, अमिता, व अमिता रोगं कःगु, वइत नं महारोगं कःगु। वया बाज्यापिं, बाज्या तापाः बाज्या, बाज्यापिं। थ्व रोगं कल कि, आः रोगं कयाः सी सी नं बा, शुद्धोदन, शुद्धोदन धायेबलय् वया निनि जुल, भगवान बुद्धया निनि जुल। मला शुद्धोदनया केहेँ, शुद्धोदनया केहेँ दु। शुद्धोदन महाराजया केहेँ अमिता रे। अय् निनि जुल, निनिम्ह रोगं कःगु। वइत हिमालय पर्वतय् यंकाः वयाः भगवान बुद्धया अबुया नां शुद्धोदन, मला शुद्धोदन महाराजया केहेँ निनि। वइत महारोगं कयाः यंकातःगु। महारोगं कयाः न्हापा न्हापा मनूत थन नं यक्व हे न्हापा न्हापा अथे जुल, भलचोकय् धाइ, अन दु ला, गन गन का महारोग। तसकं ग्यानापुसे च्वं। अले व महारोगं कयाः वइत च्वं वासः याये सःपिन्सं वासः स्वयाः जडीबुटी वासः दु, व जडीबुटी वासः नं यात धकाः धाःसा दन नं वं। व ला सी नं, फटाफट पुला, स्वयाः का जितः सुनां वासः याइ धकाः धयाः व हालाच्वंच्वं यमदूत न्ह्यःने वल, यमदूत वयाः व रोगं कयाः जि सी हे सी नं, मलमूत्र त्याग याये मफइ वल धकाः हालाच्वन। त्रास चायाः व ग्यानाः रोग कयाः मलमूत्र त्याग याये मफयाः पुनर्वार मूर्छा जुयाः व हानं चेत जुयाः व जि अतिनं मत्यना कलात मचाखाचा दु, थ्वपनिसेनं रक्षा याइ व धकं पारपार स्वयाः नं जन्मदूतया आकार स्वयाः व पुनर्वार मूर्छा जुयाः व चेत यानाः स्वयाः नं सुं नं मखनाः व आः व छलपोल महाकारुणिक भगवान छम्ह जक दु। थ्वते यानाः थनिया दिनसं छलपोलया शरण वाये धुन। छलपोल गथिंम्ह धालसा श्री जगन्नाथ धाये संसार नाथ महाबालक संसार रक्षा याकम्ह, उद्यम याकम्ह, सर्वत्र त्रास हरण याकम्ह थथिंम्ह छलपोलया वचन मन्यनाः व मूर्ख जुयाः व पापात्मा देवदत्तया वचन न्यनाः थथिंम्ह महाभय जुल, थथिंगु अवस्था जुल। भय ग्यानाकम्ह शरण याकम्ह नं जितः रक्षा याये माल। तत्कारणं हे महामुने, भति मात्र पाप भयनं ग्यानाकम्ह बुद्ध वचन लगना याये मज्यू। अधिकनं पापया भयनं ग्याकम्ह नं गथे लगना याइ व छता पापनं नरक मवन व महादुःख सिल। थ्वतेनं भगवानं धर्म पद्धति उपदेश बिल। थथिंम्ह भगवानया वचन लगना यानाः जि धिक्कार धिक्कार, अतिनं अज्ञानी, ग्वम्हसिनं अभय बिल। वम्ह देवदत्तं थनिया दिनसं गन वन रोगी कोटि जितः त्वःता वन। थ्व दुःख समस्त थ्व देवदत्तानं उपदेशया अदर्शमनं संसार शुभ जुल न्यनाव सुख धर्म दयानं शुभ मजुल। सद्धर्म धाये पदार्थ भगवान कथा कना थथिंगु जिं मन्यना। थनिया दिनसं बुद्ध मार्ग भय द्रोही जुलसानं थथिंगु व्याधि पीडलपाव मृत्यु जुयाव नरकसं छेद भेद आदि दुःख जुइव, परन्तु निर्वाण पद ब्यूवपनि तथागतपनिसेनं गुबलेसं जात जुइव, गुबलेसं सदाकालं जात मजूव, हानं संसारसं मनुष्य जन्म मजूव, महादुर्लभ मनुष्य जन्म हनं मनुष्य जुलसा पुण्य याःगुलिं याके व धर्मकथा महादुर्लभ खः। थथिंगु दुर्लभ जुयाः जि मूर्ख जुयाः थथिंगु कुचरित्र याना जुयाः व हालाच्वंच्वं। आः वइत छु जुल धाःसा व गुम्ह देवदत्तं उइत स्वये मवल, वास्ता याये मवल। अय् रोगी जुयाच्वंगु अवस्थाय् सुनां वास्ता याये मवल, तर वास्ता याइम्ह छम्ह दु, व हे भगवान। व भगवानयात वं पितिना छ्वयाः गमं गमं, मला। परमेश्वर भगवान छकः बिज्याहुँ, वासः ला याइ ला धकाः व हालाच्वंच्वं। थ्व देवदत्त आः पासा जुयाच्वंच्वन, थ्व अवस्था जुल, सी हे सीन, सुं हे मरु। आः थन दु, मला, वया कलाः, काय्, म्ह्याय्‌पिं गुलि नं दयाच्वंपिं खः। अनसं नं व थलाः काये मज्यू ला, रोग जुयाच्वंगु, रोग ब्वथलाः काये मज्यू ला। उइत हे जक कयु। मेपिन्सं याःगु, याःम्ह पाप याःम्ह व हे जुल, उइत हे जक कल, मेपिन्त मकल। उइत पाप याःगुलिं उइत हे कयाः व वातावाता खनाः सीन। मेपिन्सं हि धकाः काःसां नं ना धकाः बी फइ मखु। मला, रोग सुनां बी फइ ला? आः थौंकन्हय् ला रोग बी फु, मला। न्हापा न्हापा जक बी मफु ला। आः थौंकन्हय् ला बी फु। सेखं जागा जीकाः वने न्हाय् ला न्ह्यःने वंकि ला ग्यानाः का बा। सेखं गोल जितः नं पुन्हि वा नि। ज्या विश्वं ला, मला। अय्‌जुयाः रोग खनाः ग्यानागु कारणं थःत जक कयु, मेपिन्त ना धकाः बी ज्यू नं रोग नं मखु। आः रोग लंके मला, व हे भगवान छम्ह खः। आः जि छु याःसा जी, आः गय् याःसा जी, गुथं याःसा जी, हे भगवान सदा सर्वकालं रक्षा याकीम्ह, जन्म जन्मसं रक्षा यानाच्वंम्ह छपिं हे खः। थ्व मनुष्य जन्म दुर्लभ जुयाच्वंगु मनुष्य जन्म। आः मनुष्य जन्म दुर्लभ जुयाच्वंगुबलय् जिं पुण्य याये मफु, पुण्य याये थाकु। मनुष्य जुयाः जन्म जुयाच्वंसां नं धर्मकर्म याये थाकु। तर धर्मकर्म याकेबलय् ग्वाहालि यानादीम्ह भगवान खः। आः व भगवान हे थन मरु, पुण्य नं याये थाकु जुयाच्वंगु। प्वाक्क सिधाय् छु जन्म जुइ, छु जन्म जुइ कने याये थाकु। अले महादुर्लभ जुयाच्वंगु थ्व मनुष्य जन्म जूगु अवस्थाय् झीसं धर्मकर्म याये माल। झीपिं मूर्ख जुयाः कुचरित्र याना जुइगु। अय् कुचरित्र याना जुइ मजिल। धर्म याका बीम्ह, धर्मया खँ कनीम्ह थ्वम्ह भगवान बुद्ध दुर्लभ, संसारय् गुबलय् जन्म जुइगु भगवान बुद्ध धइम्ह। झीसं न्यना जक तयागु खः। मला, झीसं भगवान बुद्ध जन्म जुल धकाः धाःगु गुलि वर्ष दत धाःसा आः थौं 2600 वर्ष दयेमाल। आः तक भगवान मेम्ह भगवान पिहां वल ला? अय् भगवान बुद्धपिं न्हापा न्हापा ला असंख्य वंगु मला, यक्व हे वंगु मला। तर यक्व यक्व वर्ष लिपा तिनि जन्म जुइ। यक्व यक्व वर्षौं वर्ष, हजारौं वर्ष, मला। अय् हजार जक मखु, हजारौं हजार वर्षय् जक छम्ह भगवान प्राप्त जन्म जुयाः बल्ल उबलय् तिनि झीसं खँ न्यनाः उयो वसपोलया पर्यायय् निर्वाण जुइपिं यक्व दु, निर्वाण जुइ नं खनी। कम से कम व भगवानं कनातःगु खँ ज्ञान न्यनाः नं निर्वाण जुइपिं नं यक्व दु। व खँ हे मन्यंपिं थन यक्व दु। अकिं थ्व कुचरित्र याना जुइपिं यक्व दु। अय्‌गुलिं झीपिं नं लाये फु, झीपिं मलाके माल। अय् कुचरित्र कुलय् लाइ धकाः झीसं सोचे याये माल। झी धर्म मार्गी जुयाः होश याये माल। थ्वम्ह गोइन्द धकाः नां जुयाच्वंम्ह छम्ह नं खँ वइ, हला थुके। व गोइन्द धकाः नां जुयाच्वंम्ह व तःधंम्ह विपश्यनाया गुरु खः। व तःधंम्ह गुरु, व न्हापा न्हापा बुद्ध धर्म धयागु याइपिं मखु ला। व बुद्ध धर्म धयागु याःगु इमि कुलय् मरु। अले धर्म जि बुद्ध धर्म धयागु याये नं मसः, मखु, इमित यः नं मयः। अले मयः जुयाः वं हे कनाच्वंगु दु। बुद्ध धर्म धयागु याये मयः, जितः बुद्ध धर्मया मार्गय्, बुद्धया मार्गय्, धर्मय् लँय् वने मयः, जि वने मयः म्हां धकाः धाइच्वंपिं। थौं गनं गनं वं कनाच्वंगु, उयो पुण्यया बलं उइत भगवान बुद्धया धर्मय् व दुहां माला वल। छाय्धाःसा भगवान बुद्धयागु खः झी थौंकन्हय् झी भगवान बुद्धयागु व खः, मुनिगु अय् जुयाच्वनीगु अवस्थाय् वयात चाहिँ नि ज्या बिल। अले जि या अय् जिमिसं लालि मथिया धकाः व धयाच्वन जुल। ला थी म्वाः, अबि आ बुद्ध भगवानया मार्गीपिन्सं ला थी मखु जुया। ला थी म्वाः, छं उन्त जा नकि धकाः धाल। जा नकेगु छता ला याये फइ फुनि। आ व अफिसं नकेमाः, व अफिसं जा नकेगु ज्या यानाः वन। अले कम से कम वं जानेकी ज्या यात, छाय्धाःसा वया खँ वःपिं मनूतय्त जानेकी ज्या यानाः होला, नके त्वंकेगु व्यवस्था वं यात। अनंनिसें व लगे जू ला, अनंनिसें व कम से कम व मार्गय् दुहां वल। मवःसां खालि ग्वाहालि जक याः वःम्ह, तर व मार्गय् लात। लानाः बिस्तारै, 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 बिस्तारै व थ्व वं बुद्ध भगवानया खँ स्यवल, स्वःलिसे दुहां वंलिसे वं स्यवल, स्वःलिसे व धमाधम थ्यवल। वं वं थौं विपश्यना ध्यानयाम्ह तःधंम्ह गुरु जुल व गोइन्का। वं कनादिल। सत्यगु धर्म धइगु थ्व हे खः नि। थुइकी, सीकी, आः हे सीकी, आः मसिल धायेवं लिपा गुबलय् सीके फइ झीसं धकाः वं कनातःगु दु। अय् ला आः तक व ला मदये धुंकल, आः व नं वसपोल नं निर्वाण पदय् वने धुंकल। अय्‌जुयाः थ्व दुर्लभ जुयाच्वंगु थ्व जीवन मेमेगुपाखे मखुथाय् लँय् लानाः झीपिं नं अथे लाये मफु, कुचरित्रय् लाये मफु, लाये मफु कि झीसं भिंगु ज्या, धर्मया ज्या याये फइ मखु। सत्यगु मार्गय् झी मलानाच्वनी, असत् मार्गय् लानाच्वनी, उकिं होश या धकाः कनाच्वनागु खः। थथे नं चरित्रं मनुष्य नं दुर्लभ मनुष्य जन्म जुयाव धर्म कर्म गथे याये, पाप जक याइ व थथिंगु पुण्य अवसरसं पुण्य मयातसा नरकसं दुःख सियाव गन पुण्य याइ व थथिंगु समयसं पुण्य मयातसा थुतिया सियानं थुसे सियानं पतना मेवता छु अज्ञान छु दु। थुतिया कारणसं भगवान बाहेक मेवतासं छुं नं गति मदु। सत्मित्र धाये थ्व भगवान, सत्मार्ग धाये थ्व भगवान, बोधि मार्ग ब्यूवम्ह भगवान, दुःख मोचन ब्यूवम्ह भगवान, पाप नाश याकम्ह भगवान, धर्म अर्थ काम मोक्ष ब्यूवम्ह भगवान, थथिंम्ह भगवानया शरण या जुल। हानं थ्व भगवान जिथिं न्याम्ह जात भुनि उद्धार याये निमित्तं गृद्धकूट पर्वतसं वेणुवन वनसं बिज्यानाच्वन, संघ लोक सहित यानाच्वन। थ्व भगवानयात संघयात नं जिं बांलानां अधिकं मान यानाच्वन नि। पित्तसं देवदत्तया छलन अपमान याना, अधिक अपमान याना जुया छु याये धालसा देशनं दुरु मब्वना, संघ कनिष्ठ माने मयाका थुति मात्र याना। थ्व शाक्य सिंह भगवान महाकारुणिक, वयाके ति करुणा सुयाके नं मदु। हानं क्षान्ति पारंगत, समस्त अपराध क्षमा याकम्ह वसपोल ति क्षमाधारी सुं नं मेव मदु। अहिंसक, शत्रुपनिसं हिंसा द्रोह मयाकम्ह उद्धार याकः थ्व वसपोल मयिका अधिकनं न्यानातयागु दु, स्वयातयागु दु। दुष्ट देवदत्तं न्हापा कपिलवस्तु नगरसं सर्वार्थ सिद्ध कुमार देशया जात्रा यानाव निमित्तं अलंकार आदि शोभायमान यानाव भद्रगिरि किसि नाम किसि सर्वार्थया किसि धकं सियाव क्रोध यानाव छपा ल्हातं स्वँ ज्वनाव छपा ल्हातं दायाव किसियात स्यात। देवदत्तयागु थथिंगु अपराध स्वयाव देवदत्तयात धाल, थ्व पापं गजं मुक्त जुयाव हानं करुणा चायाव यन्त्र मन्त्र आदि रक्षा तयाव रक्षा यात। थनंलि सर्वार्थ सिद्ध कुमारनं भिक्षु जुयाव तपोवन प्रवेश यानाव बोधि ज्ञानया कारणसं बुद्धया मार्गसं खड्ग धाये खुदत दुष्कर चर्या यानाव तपस्या यात। थ्व बेलस अधर्म देवदत्तं भ्रातृद्रोह यात। अष्टमी उपासना यानाच्वंम्ह यशोधरा देवीयात हरण यानाव अनेक जतन यात। जतन यानाः नं हरण याये मफयाव ज्येष्ठ पिता शुद्धोदन राजा स्या नापं नं थःम्हं नं राज्य अधिकारी जुयाव यशोधरा देवीयात दुःख बिल। शान्ति यात चिन्तनासं अग्निदाह अग्नि मृत्यु यात। अन्तःकर्म यातकल। थ्व दुष्ट देवदत्तं अधिकनं आपादनं क्यन। थुगु थासनं क्षान्ति मूर्ति यशोधरा देवीनं सत्य वचनं रक्षा यानाव स्याये त्यंम्ह दुष्ट देवदत्तं बचय् जुयाव च्वन। थ्व भगवान बुद्धयात खनाच्वंगु व देवदत्तं धयाच्वंच्वं, आः थ्व अवस्थाय् मनुष्य जन्म जूगु अवस्थाय् झीसं भगवान बुद्धया धर्मय् वन धाःसा नरक दुःख भोग याये माली मखु। नरकं थकाइम्ह व हे भगवान धाः। झी आः गन च्वनाच्वंगु दु धाःबलय् झी अन्धकारया नरकय् लानाच्वंगु दु धाः। अन्धकार धाःगु छु? अज्ञानया नरकय्। हला, अज्ञानया नरकय् लानाच्वंगु। अज्ञानया नरक गय् धाःबलय् दुने त्वःसं दयाच्वंगु। झीसं बांलाक स्यू मखु। झीत धायेगु मिथ्या दृष्टि धकाः धाइ। मिथ्या दृष्टि लानाच्वंगु दु धाः। मिथ्या दृष्टि धयागु झीसं थ्व जिगु, थ्व जि, थ्व थ्व धकाः झीसं थःगु हे जक भाःपाः च्वंच्वन। आखिरय् थ्व स्वप्ना जक खः। थ्व जिगु जि धकाः धाइच्वनीगु वास्तवय् खः हे मखु थ्व। झी हे दुपिं मखुसा थ्व जि जिगु धकाः झीसं यक्व हे हालाच्वनीगु खः। जस्तै कि झीसं सुकुसुपाः खनाच्वनागु, व सुकू छुकियागु ले धाःबलय् झीसं सुकू धकाः नां जक बियातःगु खः। आखिर छुकियागु धाःबलय् व सुयागु? होला, सु यक्व मला मिले मिले यानाः सुयात झीसं सुकू धयागु। आखिर छु व? सुयागु? झीत दृष्टि खनाच्वंगु छु धाःबलय् झीत मिथ्या खनाच्वंबलय् व सुकू पुरा थुइत नां बिल झीसं। मला, नां सुकू धकाः नां बिल। आखिर व सुयागु धाःबलय् सुयागु खः। सुइ सु मिले जुयाः सुकू। गन वल? भूमि नं थाहां वल। होला। झीसं लं फिनातल। झीसं नां बियातल लं। होला। तर व छुकियागु ले? सुकायागु। होला। सुका सुका मिले यानाः कापः वन। होला। अले कापःलय् नं सुया छायाः झीसं फिबलय् लं। नां फेर बिया नि, नां बियातल। झीत मिथ्या दृष्टि लगे जुल। आखिर गन वः? कपाय् नं वः। कपाय् गन वः? भूमि नं वः। अकिं व दृष्टि अयो परमार्थ धयो मुख्य व गन वः ले धयो अयो मिथ्या दृष्टि हटे यायेमाः। मिथ्या दृष्टि हटे धाल धाःसा तिनि बल्ल झीसं सत्यगु थ्व खः धयागु सी छेँ दय्‌कातल। मला, गुम्ह भगवानया व विपश्यना ध्यानय् फुक्कं सियाच्वंम्ह व मनुखं छेँ धकाः बिचाः याइ। व छेँ छुकियागु ले? छेँ धकाः नां जक बियातःगु खः। आखिर छेँ ग्व ले सा धाःबलय् थ्व खः ला? स्वःसा व ला अप्पा, व ला चा, व ला झ्यालय् सिँ टुक्रा, व ला स्वस्वं वं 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 छेँ मदु। व ला खालि अप्पा, चा, अयो टप्प टप्प मिले यानाः छेँ दय्‌काः, दरबार दय्‌काः तयातःगु बाहेक मेगु ला छुं हे मदु। दुने छेँ दुने स्वस्वं वं वं ला व ला चाइ। झीत मिथ्या दृष्टि लगे जुल। अले व झीसं छु धाल? व धायेगु फरक जूगु कारण छु ले? झीसं छि, जि धकाः धायेगु फरक जूगु कारण नं व हे खः। झीत नं नां जक बियातःगु खः। जन्म जुइसातं झीगु नां दु ला? मखु, सुनां बियागु नां, मांगु, थुगु नां थ्व का, थुगु नां थ्व का। अनं लिपा लिसें वया नां छु जुल? हरिचा, रामचा, श्यामचा। होला। धायेगु चलन जुयावल। आखिर व हरिचा, रामचा, श्यामचा धात्थें दुम्ह खः ला? दुम्ह ला मखु नि। होला। नां लिपा तयेगु खः नि। अकिं व पहिला दुम्ह नं मखु। व झीपिं नं अथे खः नि। झीपिं नं धात्थेंपिं दुपिं नं मखु। आखिर लिपा लास्ट अन्त्यय् क्वातलाक वने छु जे? ग्वले सा? दुपिं खः ला? आः थौं तक ला न्हिला न्हिला ख्वाः स्वयाः खनाच्वनाम्ह म्हिगः जूबलय् ला। गय् अन ब्वलनाच्वंम्ह लिपा कन्हय् खुन्हु स्वयेबलय् ला मन्त धाल। का मन्त ला धाल, मन्त। दुने खः ला? नकतिनि 5 मिनेट, 10 मिनेट, 15 मिनेट न्ह्यः सनाच्वंम्ह, हालाच्वंम्ह, खनाच्वंम्ह प्याट्ट सिसार मन्त। मन्त धाःगु छु जुइ सिल ला? व म्वानाच्वंम्ह सिधुल स्यूसां नं उइत थी ग्याः। थी मखु मनूतय्‌सं। का सीम्हय्‌सित थी वनी ला, सीम्हय्‌सित थी मखु बा, मला। सीम्हय्‌सित थी मखु धकाः थी मखु, भचा घृणा चाइ। अयो घृणा चाइच्वंगु शरीर झीगु। घृणा चाइच्वंगु शरीर, थय्‌गु घृणा चाइच्वंगु कि दुने स्वस्वं वनेबलय् ला थय्‌गु नवःगु, दुर्गन्ध दुं दुं नवःगु शरीर झीगु। स्वस्वं हुँ धाःसा, हला, स्वस्वं हुँ, झी ध्यानय् दुना स्वस्वं हुँ खः। थय्‌गु दुं दुं नवःगु शरीर कि व नवःगु ला पिहां वये माल ला, गनं पिहां वये, गनं पिहां वये, जि या ला पिहां वये मफया ला, क्वं पिहां वइ। क्वं पिहां वयेसां गनं नवइ, मखु ला? बाबा, थय्‌गु नवःगु, हँ? अयो दुने नवःगु दुने। धकाः, बिज्याःगु नवः धकाः थय्‌गु नवः। दुने नवः, बिज्याःगु नवः। च्वःति वःसा भिं च्वःति नवः। है? च्वःति नं सिक्क नवः। अयो, नवः, च्वःति नवः। निन्हु प्यन्हु जक लं सफा मलुयाः, मं मलूसा, व लं सफा मलूसा लं हे धुंधुं वइ। मं नवः ला त्वःताः। नमवः ला? लं हे नवः। घिसिक नवः लं थ्व, हैं? लं हे नवः, दुं दुं। का, दसि मं मलू, लं थुक न्ह्यःने वइ हे नवः। मनूयात वःसां गय् नवः। सुयात ला झन बिल्कुल मं मलू। सुयात थन वां वल धायेवं, इपिं ला आः जराजर मं मलू, हिमालय् च्वंपिं मनू नवः। उपाय त नवः। सुयात बाबा नवः। आः गुलि नवः, झीगु शरीर दुने घृणा चायाच्वंगु शरीर, नवःगु शरीर। छि नवः, थ्व नवः, हैं? थुके नवः, झी थ्व शरीर। अयो घृणा चायाच्वंगु शरीर। स्वयेबलय् बांलाक आहा छाय् ला दुने। छु? छेँगुलिं भुना बांलाक आहा गुलि बांलाक सुं ला। वय्‌सं पुखरा जुयाः क्वहां वनाः जाय् लाके। आय् नवः बा। थ्व घृणा वसं स्व, व ला गनं वः थ्व सँ। बांलाः वसं खः ला? मनूतय्‌सं फुक्कं घृणा यानाच्वंगु खः। स्वयेबलय् जक घृणा मयाः, धात्थें घृणा यानाच्वंगु खः। दुनेतय् ला आत्तिक यानाः खै खन धाःसां नं मला, दुने च्वंच्वंगु मखु, पिने वयाः गन खै फान्दाउ बा, घच्‍चा पुइसे च्वंगु, हैं? घच्‍चा पुइसे च्वंगु खै फान्दाउ, गन फान्दाउ धाइ। घच्‍चा पुइसे च्वंगु हे खः थ्व शरीर। बांमलाःगु शरीर, भिंगु शरीर मखु हे। अशुचि त नि। अय्‌गु शरीर खः झीगु, बांलाःगु शरीर नं मखु। अले थ्वयाबलय् छगू बियातःगु छु धाःबलय् झीत भिंगु दिमाग बियातःगु, मला, मन बियातःगु, धर्मय् मन बियातःगु, ज्ञान बियातःगु। व हे खः, मुख्य व हे खः कि व हे जक ज्वनावनी, मला, वं छु कर्म यात थौं, व हे जक ज्वनावनी। कम से कम मनू जुयाच्वंबलय् व छगू बियातःगु दु का। अले अय्‌बलय् मनू जुयाच्वंगु कारणं भिंगु कर्म, भिंगु बुद्धि, भिंगु ज्या, भिंगु सुचित्त, सुकर्म अय् यात धाःसा अले ज्वनावनी फइ का। छु ज्वनावनी फइ का? नमवःगु, बांलाःगु, भिंगु, एकदम शुद्धगु, अय् झीसं ज्वनावनी फइ। वयात हे खः धर्म धायेगु, वयात हे खः पुण्य धायेगु। अय्‌जुयाः व अजातशत्रु राजा ग्यानाः सी धकाः ग्यानाच्वंगु। अय्‌जुयाः वं धाइच्वंगु, भगवान हे छपिं सत्मार्ग, छपिं हे सत्मित्र, छपिं हे रोगीयात वासः याइम्ह वैद्य, छपिं हे बुद्ध मार्गया बोधि मार्ग, भगवान हे छपिं, दुःख मोचन याकीपिं छपिं, पाप नाशन याकीपिं छपिं, काम मोक्ष धर्म बीम्ह नं छपिं हे। थथिंम्ह भगवान वयागु खँ मन्यंसे जिं मखु मखु ज्या यानाजूगुलिं यानाः थौं जितः थ्व रोगं कल। आः जिं याये मफुत। आवं जि थ्व अघोर कर्म याये मफुत। आवं जि धर्म कर्म याये पक्का जुल। आवं जि थ्व याये, तर व भगवान गन वनाच्वन धाःबलय् वेणुवन वनय् वनाच्वन। वेणुवन वनय् वनाच्वंम्ह हे भगवान, थ्व देवव्रतं थौं जितः ग्वाहालि मयाः। छपिं सह याये फुम्ह, छपिं क्षान्ति पारमिता, क्षान्ति पारमिता सह याये फुम्ह, क्षमा बीम्ह, छपिं क्षमा बीम्ह, क्षान्ति पारमिता बीम्ह, छपिं अय्‌म्ह व देवव्रतं गय् मखु ज्या याः। छपिं न्हापा सिद्धार्थ गौतम जुयाच्वंबलय् व किसि, हला, छपिं धकाः सियावं किसि स्यात। थन च्वयातःगु खः थें, हला। किसि स्यानातःगु बारे। व किसि स्याःबलय् छपिं वइत क्षमा ब्वना, गजमुक्त धाःगु रोगं कल, किसिया त्यः, मला, किसिया वइत रोगं कल, वइत अय् रोगयात लंका बीत अय् वसपोलं यात। वइत रोगं कल, अय् मखु याइम्हय्‌सित ला छपिसं क्षमा बी फु धाःसा, जिं ला छु याना धकाः छपिन्त व खः, जिं दान मबीका छपिन्त देशं पितिना याना। वइस्यां ला कम वल झी हे खः नि, तर जितः जक छाय् रक्षा मयाइ छपिसं? जितः नं रक्षा याइ नि। जिं छु याना सा धकाः वं लुमंका च्वंगु। थ्व विष तयाः नकूम्ह व देवव्रतयात ला छपिसं रक्षा यात धाःसा, मला, अमृतं म्वःल्हुल धाःसा व भगवान बुद्ध अन कपिलवस्तुइ वःगु टाइमय् वं शिरय् विष तयाः नकू देवव्रतं। शिरय् बिर तयाः दक्षिणा ननाच्वँ का। हला। अले व भगवानं सियाः, हो, थ्व ला शिरय् बिर तयाः ननाच्वँ। व शिरय् बिर, बिख मदय्का, मदय्क वासः यानाः वसपोलं नकबिया। अले फुक्कं स्यानं बिखं मसू। आखिरय् थ्यंबलय् छु धाल? वय्‌कः जुल ला। सुनां गाः मल वया गालय् कुतुं धाः। वय्‌कः बिखं थ्यू। अले वय्‌कः बिखं थ्यूबलय् व बिखं दाः जुयाः व सी नं। अय्‌म्हेसित बिखमार वासः नकाः, बिखमार वासः स्यू नि भगवान। मला गुलि जन्मं जन्मान्तर गय् जक कमय् यानाच्वंम्ह। अय्‌म्ह भगवान। वय्‌कलं ला रक्षा यात धाःसा जितः रक्षा मयाइ धकाः वं अय् यानाच्वं। जितः नं रक्षा याइ। जितः पक्का नं रक्षा याइ। झीत नं रक्षा याइ। मला, झीत छाय् रक्षा मयाइ? झीसं छु यानातःगु दु? अय् झी नं भगवान बुद्धया मार्गय् पक्का वनीपिं पक्का जुयाच्वंगु दु। झी नं तयार जुयाच्वंगु दु। झी नं सत्मार्गीपिं जुयाच्वंगु दु। लेकिन झी नं सत्मार्गय् लगे जुइपिं, भगवान बुद्धया मार्गय् लगे जुइपिं, झीसं शील काये नं, पञ्चशील काये नं, भगवान बुद्धया शीलय् सत्य तुनिपिं जुल, भगवान बुद्धया मार्गय् वनीपिं जुल, मला म्वाःमदुपिन्त दुःख मबीपिं, सुयातं दुःख बी मखु धकाः झी नं सत्मार्गय् च्वनागु जुल नि। अकिं सत्मार्गय् च्वनीपिन्सं आः जक मखु, लिपा लिपा तक नं अथे यानाच्वन झीसं च्वनाच्वन। थ्व धर्मया खँ झीसं लिपा लिपा थ्यंक न्यनाच्वनेमाः। छकः जक न्यनाः गाः। मत च्याकीबलय् ततलय् छकः जक च्याकाः, च्याकाः, क्या पाल छि ततलय् ला गयो च्या धकाः ततलय् च्याकाः उके थुके ज्याचना ज्यू। ततलय् पावर घटे ज्या यावनी। लिपा च्याइ ला गन च्याइ? चार्ज याना। होला? ततलय् चार्ज यात कि हानं च्याइ कि। हानं ततलय् च्याइ। टाइम टाइमय् चार्ज यानाच्वनेमाः धाः। टाइम टाइमय् थ्व धर्मया देशना न्यनाच्वनेमाः। टाइम टाइमय् झीसं थ्व भगवानया खँ ग्रहण यानाच्वनेमाः। टाइम टाइमय् भगवानया धर्मया खँ, होला, धर्म न्यनाच्वनागु झीसं। टाइम टाइमय् धर्म न्यनाच्वनेमाः, टाइम टाइमय् धर्मया मार्गय् झी च्वनाच्वनेमाः। झीत नं अवश्य सत्मार्गय् लानावनाः झीत नं पुण्य प्राप्ति अवश्य जुइ। अले अन्त्यय् झीसं दुहां वने फइ। थौंया थ्व बाखं थन हे क्वचाय्के। थौं समय नं मबिल, पासापिंसं संकेत बीधुंकल, मला। 2 बजे जुइधुंकल धकाः संकेत बीधुंकल। झी आः बाखं थ्व निन्हु स्वन्हु बी थें च्वं हला। आः बाकी नं झीके खुन्हु। खुन्हु बाकी नं धायेमाल, मला। थौं नं बुधबार। 23 गते सिधय्के धकाः च्वनागु दु झी, मला। आः 22 गते तक आमाइ, पालु नं हुंकन दिने लाःगु खः। अय्‌सां आमाइ खुन्हु तक झी पत्र च्वनेगु जुल। अले आमाइ खुन्हु झीसं ल्वहं पाकेगु भगवानयात, ल्वहं थिकेगु, झीसं उबलय् अय् यायेगु धकाः झीसं व्रत च्वनेगु टाइम पूरा यायेगु जुल। अले अयां कन्हय् खुन्हु पारं मरु, दुत्या जुल, दुत्या खुन्हु यानाः झीसं सिधय्के, न्ह्याबलें दुत्या खुन्हु सिधय्केगु चलन का झी। अले पारं मरुगुलिं दुत्या जुल, थौंकन्हय् थ्व महामारीया समय अय् जुयाच्वंगु यानाः निन्हु झी वने मवंसे दुत्या खुन्हु तुं सिधय्काः उखुन्हु दिने तुं झी चाहिँ धर्म कायेगु धकाः या पुण्यया बारे, भगवानया थन धर्मया बारे, पुण्यया बारे छकू थन पुण्य जुइ लास्टय् अन्तिमय् थ्व सिधय्केगु 23 गते याना याये आः खुन्हु दनि थौं चाहिँ छकू नं आः 5 न्हु बाकी, 5 न्हु भित्रय् झी थ्व भगवानया खँ धमाधम, धर्मया न्यना, धर्मया खँ न्यना, धर्म मार्गय् झी लगे जुइपिं जुल। थुके पुण्यद्वारा झी परिवारजनपिनि सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु पुरे जुइमा, याःगु ज्या सफल जुइमा। गुलि नं बाखं न्यंपिं, गुलि नं व्रत च्वंपिं, एफएमय् थ्व रेडियोया बाखं न्यनाच्वंपिं सकसियां नं परिवारजनपिन्सं नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, याकनं यानातःगु ज्या सफल जुइमा। थुके पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा। थुके पुण्यद्वारा महामारी दक्व शान्ति स्वस्ति जुयावनेमा। झीत गुलि नं ग्वाहालि याःपिं थन दयाच्वंपिं ज्ञानमाला खलः, भजन खलः, नेवाः एफएम, युट्युबयापिं, झीत ग्वाहालि याःपिं, थन गुलि नं जान अज्ञानपिं, लुँ पायेत धकाः ग्वाहालि याःपिं, बामन धकाः ला यक्व दु का, नालके तःगु दु झीत, गुलि गुलि ग्वाहालि याःपिं, आः थौं लुँ पायेगु धकाः व ग्वाहालि याःपिं सकसित नं साधुवाद दु, साधु। आः पुण्यानुमोदन या। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं शरणं प्रतिगच्छाम्येव अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे नमः। नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जय् 12 ता ई, 7 ता ई तक प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु थ्व गुँया बाखंयागु बाखनय् झीसं थौं अजातशत्रुया राजायागु बाखं न्यनागु जुल। थौं छितः जिं छु धायेत्यना धाःसा थ्व झीसं प्रत्यक्ष प्रसारण यानाच्वनागु स्वदँ जुल। थ्व नेवाः एफएम पाखें थ्व बाखं स्वयम्भू बुद्ध जन्मयागु बाखं झीसं थ्व प्रत्यक्ष प्रसारण पाखें चाहिँ झीसं थ्व बाखं जक कने त्यनागु मखु कि थ्व बाखं मार्फत चाहिँ थौंकन्हय् हरेक कालय् महामारी, रोग, हरेक क्लेशया भावनापिं अय् वयाच्वंगु अवस्थाय् थ्व बाखंया माध्यमं नं झीके चाहिँ अय् भावनात मदयेमा, थ्व क्लेशया भावना, अशुद्ध चित्त, अले सांसारिक मोह, मिथ्या दृष्टि दक्व हटे जुइमा धयागु अय् उद्देश्य नं छगू खः। थ्व बाखंया मार्फत नं छम्हय्सिनं जक थ्व बाखंया मार्फत थःगु चरित्रके परिवर्तन हल धाःसा थ्व बाखंया मार्फत चाहिँ झीके सच्चरित्र अले सत्कर्म यायेगु मार्ग लुल धाःसा नं थ्व बाखं नेवाः एफएम पाखें यानाच्वंगु प्रत्यक्ष प्रसारण सफल जुइ। थ्व उद्देश्यं चाहिँ झीसं थ्व बाखं प्रत्यक्ष प्रसारण यानागु जुल। थौं थ्व बाखंयात प्रत्यक्ष प्रसारण यायेत दकलय् न्हापां ग्वाहालि यानादीम्ह बाखं कना बिज्याःम्ह गुरुजु अशोक भट्टाचार्यजुयात यक्व यक्व सुभाय्। अथे हे स्वयम्भूपाखें ग्वाहालि यानादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू युवा परिवार, स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्य, अथे हे नेवाः एफएम पाखें जितः प्रत्यक्ष प्रसारण यायेत ग्वाहालि यानादीम्ह, प्राविधिक कथं ग्वाहालि यानादीम्ह दिलीप कुमार महर्जन, युट्युब च्यानल पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, स्टुडियोलय् च्वनाः ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त श्रेष्ठ व जि सरस्वती महर्जन थौंया निंतिं थ्व बाखं प्रत्यक्ष प्रसारण पाखें बायावनेत उजं फ्वनाच्वना। थौंया निंतिं बाया, सुभाय्, जय मांभाय्।